नमो रत्नत्रयाय, नमः श्री गुरुवज्रसत्त्वाय। मञ्जुश्रियं महावीरं खड्गपुस्तकधारणं सर्वविद्यागुणाधारं वागीश्वरं नमाम्यहम्। सदां थें झी बाक्यु मिलारेपाया जीवनी बाखं चाहिँ सुरु यायेत्यना। आः थौं झी 2076 साल फुनाः विक्रम संवत् अनुसार चाहिँ 2077 न्हूदँ क्यंगु चाहिँ जुल। सकसियां चाहिँ न्हूदँय् भिंगु खँ न्यनेदयेमा, सुखी जुइमा, निरोगी जुइमा, थःम्हं चाहिँ मनंतुनागु चाहिँ कार्यत पूवनेमा, धर्म अभ्यास याये फयेमा धइगु चाहिँ सकसित चाहिँ दुनुगलंनिसें कामना याना। आः झी न्ह्यःयागु चाहिँ बाखनय् मिलारेपा थ्व बागायात चाहिँ गुरु, गुरुमां, अन च्वंपिं 13 म्ह मेपिं लामापिसपिं चाहिँ बिदा यायेत सकलें चाहिँ ल्यूल्यू वनाः चाहिँ तःवं। अले थोपागायात चाहिँ गुरुमांनं चाहिँ अनेक चाहिँ उपहार कोसेली बियाः चाहिँ बिदा बियाछ्वःगु खँ। अनं लिपा लँय् थःगु चाहिँ जन्मभूमि, जन्म जूथाय् चाहिँ वनाच्वंम्ह थोपागा लँय् वंवं डोंगपा गुरुया चाहिँ छेँय् थ्यन। अले मार्पा गुरुया चाहिँ आज्ञा कथं अन डोंगपा गुरुया चाहिँ छेँय् छन्हु निन्हु चाहिँ अन बासं चाहिँ च्वनाः अनया विद्या व थःगु विद्या, गुरुं ब्यूगु पति विद्यायात तुलना यानाः चाहिँ स्वःगु चाहिँ जुल। अनं लिपा चाहिँ थःगु छेँय् वनेत चाहिँ वल। छकलं मवसे पहाडय् चाहिँ च्वकाय् च्वनाः अन च्वंपिं साजवाः चाहिँ छपुचः चाहिँ नापलानाः पहिला इमिके निं चाहिँ थःगु चाहिँ छेँया बारे, थः च्वनागु थाय्‌या बारे न्यना स्वत। अन च्वंम्ह बुराम्ह साजवालं न्हापा मिलारेपाया चाहिँ बाल्यकाल मचाया इलय् बिते जूगु चाहिँ छेँया बारे, अन दुःखद घटना साजवालं चाहिँ उइत न्यंकल। थःम्हं स्यूसां हे मस्यू पहः यानाः चाहिँ न्यंगु जुल। लिपा निभाः बी धुंकाः बहनी ई जुसेंलि बुलुं चाहिँ थःगु छेँय् दुहां वल। थःगु छेँय् चर्के जुइ धुंकल, धू हे धू, धलिं नं कुतुं वयाच्वंगु अवस्थाय्, भ्वाथःगु अवस्थाय् दुने वयाः चाहिँ स्वल। दुने क्वथाय् चाहिँ वंबलय् थःगु मांया चाहिँ लास व नं चाहिँ फीया प्यरन्यार दये धुंकूगु ल्हानाच्वंगु, कंलाय् कंलाय् कंकाल जक चाहिँ बाकि दनि। फुक्क हे चाहिँ धुलं ल्हानाः घाँय् समेत ब्वया वयाच्वने धुंकल। मांयात चाहिँ मांया गुण लुमंकाः, थः नापलाये चाहिँ मखंगु दुःख प्वंकाः मांया गुण लुमंकाः मांयात तरे यायेत मांया नापं चाहिँ अस्थिपञ्जरया नापं चाहिँ च्वनाः समाधि चाहिँ च्वनाः ध्यान यानाबीत। लिपा चाहिँ अन हे चाहिँ कंलाय् फुक्क चाहिँ थःगु चाहिँ छपाः कापतय् चाहिँ मुंका यंकाः थःथाय् छेँय् दुगु बुद्ध वचन सूत्र रत्नकूटयात चाहिँ मुंकाः थः चाहिँ न्हापा चाहिँ थःत आखः स्यनाब्यूम्ह गुरुया काय्‌थाय् वनाः थःगु मांया चाहिँ क्वँय्‌त चाहिँ बियाः स्तूप चैत्य चाहिँ दय्‌के ब्यूगु, अले ज्याला कथं चाहिँ थःथाय् च्वंगु रत्नकूट सूत्र चाहिँ ज्याला ब्यूगु, अले लिपा अन हे चाहिँ छेँया नापं हे च्वंगु गुफाय् वनाः चाहिँ ध्यान च्वंवंगु। अले स्तूप चैत्य दय्‌का ब्यूम्ह थः गुरुया काय्‌नं चाहिँ गुफाय् चाहिँ च्वनेत नयेगु माःगुयात चाहिँ छुचुं, चप्पचुं, घ्यः, नौनी, ला, छ्याङ आदि थ्वँत अयो चाहिँ बियाः अन चाहिँ ध्यान यानाच्वंगु। अले चाहिँ ध्यान यानाः चाहिँ च्वन। अले बाछि लछि निला चाहिँ ब्यूबलय् थः गुरुया काय्‌नं ब्यूगु खाना फुसेंलि भिक्षा काः वनेमाल धकाः चाहिँ भिक्षा काः वन। उत्तरया चाहिँ दानापाखे चाहिँ भिक्षा काः वंबलय् अन चाहिँ सकलें चाहिँ साजवाःत चाहिँ पाल ग्वयाः थःथः ज्या यानाच्वंगु जुल। पालय् भिक्षा काः वंबलय् थः निनिया पाल लात। न्हापांनिसें चाहिँ तं वयाच्वंम्ह थः चाहिँ भिन्चा थोपागा खसेंलि चाहिँ तंया आवगय् खिचां चाहिँ न्याका हःगु, कथिं कि कथिं दाःगु, तसकं चाहिँ दुर्बल जुयाः, नयेगु कम जुयाः चाहिँ दुर्बल जुयाच्वंम्ह सने हे मफु। हानं चाहिँ अन चाहिँ छपु विरहया म्ये हाला। अले अनं लिपा चाहिँ थाय् थासय् भिक्षा कयाः चाहिँ वयाच्वन। हानं लिपा चाहिँ क्वय्‌पाखे उपत्यकाय् वनाः भिक्षा काः वंबलय् थः ककाय् नापलाःगु। ककां नं उइत चाहिँ स्यायेत ल्वहंतं कय्‌काःगु, धनुष बाणं क्यंकाःगु, गामय्‌त चाहिँ मुंकाः चाहिँ दाय्‌का हःगु। लिपा चाहिँ गामय्‌पिन्त ख्यानाः थः बचय् जुइत सफल जुल। अले न्हापायां थःगु गुफाय् वनाः चाहिँ ध्यान च्वनाच्वन। लिपा चाहिँ अन ध्यान च्वनाच्वंगु दुर्गा चाहिँ सीकाः थःत न्हापा ब्याहा यानाबी धकाः चाहिँ धयातःम्ह मिसा जेसे आःतक नं ब्याहा मजूनि। व मिसा थोपागा अन्दुरियो चाहिँ सीकाः उइत ध्यान यानाच्वं धकाः सीकाः माउ चाहिँ चप्पा चुं, छु चुं, घ्यः नौनि ज्वनाः चाहिँ नापलाःगु। अले अनेक चाहिँ बिरहयो चाहिँ गफसफ नं जुल। उइ मांयो खँ नं, केहेँयो खँ नं जेसेपाखें न्यन। तसकं चाहिँ दरिद्र रूपं चाहिँ अभ्यास यानाच्वंम्ह उके व चाहिँ थोपागा मिलारेपायात बांलाक च्वनाः थाँतसाँतं चाहिँ च्वनाः अभ्यास याःसा बांलाइ धकाः चाहिँ सुझाव ब्यूसां नं थोपागां चाहिँ मखु, दरिद्र जीवन हे जितः ल्वः, जितः चाहिँ अथे बांलाक चाहिँ धर्म यायेमाः, अभ्यास यायेमाः चाहिँ आवश्यक मरु धकाः चाहिँ व्यक्त यात। अले चाहिँ जेसें आः छं चाहिँ थन छेँ दये दु, छेँया मालिक चाहिँ छ खः हे खः, मां मदये धुंकल, नापं चाहिँ अय् बांलाः बुँ दये दु। थन हे चाहिँ छेँय् च्वनाः चाहिँ बुँ जोतय् यानाः धर्म अभ्यास नं यानाच्वंसां ज्यू धाःबलय् जितः व चाहिँ छेँया बुँया आसक्ति मदये धुंकल धकाः चाहिँ धाःबलय् अय् छु यायेत्यन? आः मं दःसा छं हे का, आः जि केहेँ दनि धकाः चाहिँ धाल, जिं गन चाहिँ, गन जिं केहेँ गन धइगु मस्यू। यदि वल धाःसा जि केहेँयात चाहिँ ब्यु, मखु धइसा छं हे भोग चलन या धकाः चाहिँ धयातःगु। अनं लिपा खँ ल्हाये माक्व चाहिँ खँ ल्हानाः जेसे चाहिँ मिसा बिदा कयाः चाहिँ अन चाहिँ थोपागापाखें चाहिँ लिहां वन। अले थथे चाहिँ थोपागा अन वये धुंकूगु गामय् च्वंपिं मनूतय्सं नं सि हे सिल। आः ककाम्ह नापय् लाये धुंकल, निनिम्ह नापलाये धुंकल, ककां खन, निनिं खन, गामय्‌तय्सं नं उइत लियंकू। थन हे चाहिँ क्यांगचा गामय् हे भतिचा चाहिँ च्वय् गुफाय् ध्यान यानाच्वं धइगु नं अप्वःसिनं चाहिँ सियावल। अले जेसे चाहिँ लिहां वनाः अन जूगु चाहिँ खँ वं उइत चाहिँ कन। धरां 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 मधां थ्व हे खँ निनियो न्हाय्पनय् नं थ्यन। निनिम्हय्सिया न्हाय्पनय् थ्यन, लोभ चित्त उत्पत्ति जुल निनिम्हय्सिया। ए, भिन्चिया छेँ नं चाहिँ म्वाःल, जग्गा नं म्वाःल, धर्म जक हे याये धकाः चाहिँ धाल। अथे मखु। भिन्चिथाय् चाहिँ गुफाय् चाहिँ वने, छकः खँ ल्हानाः स्वये, छुं जुयाः चाहिँ अय् बांलाःगु चाहिँ स्वकुंलाःगु बुँ खः बिल धाःसा जिं अन खेतीपाती याये, बुँ पाले, बुँ चाहिँ जोतय् याये धकाः चाहिँ धयाः निनिम्हय्सिनं छुं भतिचा थःके दुगु चाहिँ छु चुं, चप्पा चुं, नौनि, घ्यः, ला आदि चाहिँ ज्वनाः नापलाः वन थः भिन्चित। गन दु चाहिँ गुफाय् ला चाहिँ वं सीकाः अन चाहिँ वन। वनाः चाहिँ ध्यान च्वनाच्वंम्ह भतिचा दुर्बल ला दुर्बल खः, बांलाक चाहिँ मनः वं भिन्चित चाहिँ नापलात। थोपागा, छं ध्यान यानाच्वंगु तसकं बांलात। धर्मया न्ह्यासां लिपा चाहिँ जूसां नं, उलिमछि पाप अपराध याःसां नं, जीवनय् चाहिँ लिपा जूसां नं पाप न्हंकेत चाहिँ छं गु चाहिँ थ्व गुरुके शिक्षा कयाः ध्यान याःगु चाहिँ तसकं बांलाः। जिं नं चाहिँ छकः छगू खँ धाये धकाः चाहिँ नापलाः वयागु। ना, थ्व चाहिँ छं ध्यान यायेबलय् नयेत थ्व चप्पा चुं जिके दु, भतिचा ज्वना वया। थ्व घ्यः, थ्व चाहिँ थ्वँ भतिचा नं हया, थ्व चाहिँ लासकु। छु याये चाहिँ छं, जिं चाहिँ आः उखुन्हु चाहिँ छ भिक्षा वःबलय्, भिक्षा चाहिँ काः वःबलय् धर्मय् लगे जुइ धुंकल धकाः चाहिँ जिं मस्यू। अथे जुयाः चाहिँ जिं चाहिँ तमय् छं आः छु याये तसकं तःधं न्ह्याथे जूसां ला छंया ककाया काय् जिं जूसां नं भिन्चा हे खः, उलिमछि प्राण वंगु जितः नं चाहिँ तसकं चाहिँ सह याये मफुगु खः। उकिया आवेगय् वयाः तं वयाः चाहिँ भिक्षा काः वंम्ह छन्त चाहिँ खिचां न्याकेत चाहिँ खिचा त्वःताः कथिं हे चाहिँ भ्वभ्वसुक चाहिँ दायाः, अय् धर्मय् लगे जुल धकाः उखुन्हु हे जिं स्यू जूसा ला जिं याये मखु, म्वाःल भिन्चा, जिं मस्यूसें याये लात। छं चाहिँ जितः चाहिँ क्षमा ब्यु। आः छं छु याये ले चाहिँ? जन्मभर हे ध्यानय् च्वनेगु ला? निनि, जि आः ध्यान जक च्वनेगु, जितः ला छुं हे आसक्ति मन्त, जितः छुं हे माः। अले चाहिँ छं छेँ दनि, बुँ दनि। व नं चाहिँ जिगु आसक्ति ला चाहिँ मन्त। अय्‌सा भिन्चा जि छगू धाये ला, ज्यू न्यने। आः छं व चाहिँ जग्गा खं ला, अथें चाहिँ जुयाच्वन, फुक्क हे चाहिँ व झारपात, घाँय्‌म्ह घाँय्‌म्ह अथें सितिं वनाच्वन। अन छुं चाहिँ जुयाः बुँइ पालाः तसकं बांलाक चाहिँ उब्जनी याये ज्यू, सय्‌के सीके चाहिँ ज्यू हला। यदि चाहिँ छन्त म्वाःसा जिं चाहिँ व चाहिँ बुँ पाले, अन चाहिँ सय्‌के, छन्त नं भरिभरि बी हे का। मज्यू ला भिन्चा? ज्यू न्यने। आः जि ला चाहिँ ज्या यानाः चाहिँ अथे नये मखुत, छेँय् नं चाहिँ जि च्वने मखुत, जितः छेँय् जरुरत मरु, जि ध्यान च्वनेगु हे खः, गुरुयाके चाहिँ जिं विद्या कयाः हया, जिं गुरुयाके कयाः विद्या अभ्यास यायेगु धइगु चाहिँ गुफा गुफाय् चाहिँ च्वनेगु खः, खालि थाय् चाहिँ दु गुफा छगू दत ला व गाः। अथे जुयाः चाहिँ न्यने, ज्यू, छपिनि चाहिँ भोग चलन यानाः चाहिँ कयाबिज्याहुँ। छपिन्सं चाहिँ आः जितः चाहिँ महिनाय् नयेत 20 माना, 25 माना ति चाहिँ जितः चपा च्वंमाः, छपिं चाहिँ स्वयाः चाहिँ जितः दस्तुर बियाबिज्याहुँ, छपिन्सं चाहिँ चले यानाबिज्याहुँ। अय्‌सा ज्यू का भिन्चा। अय्‌सा जिं व घाँय्‌म्ह घिम्ह फुक्क हे चाहिँ हटे यानाः चाहिँ छ्वये, सफा सिफा यानाः चाहिँ जिं बुँ चले याये। जिं चाहिँ छन्त चाहिँ हरेक महिनाय् 20 माना, 25 माना चाहिँ फसा वइस्यां भतिचा अप्वः तयाः चाहिँ जितः चाहिँ चपा च्वं अथे बी हे, मेमेगु छु दु बी हे। मज्यू ला? ज्यू। ज्यू न्यने धकाः चाहिँ धयाः बिदा बियाछ्वत। निनिम्हय्‌सिनं लहर जुल। भिन्चाया चाहिँ सितिं वनाच्वंगु जग्गा थःम्हं चाहिँ भोग चलन यानाः उइत नं बिया। जग्गा चाहिँ सफा सिफा यात। बुँ पाल, उलिमछि दये धुंकूगु चाहिँ बुँ अथें बाँझो जुयाच्वं। बुँ पालाः अन चाहिँ खेतीपाती यात। अले सदां थें वं धयाहः थें तुं 20गू माना, 20 माना बस अप्वः भतिचा बिल, उइत चाहिँ छ्व क्यलाः, छ्व चाहिँ सियाः क्यलाः चपा च्वं यानाः बियंकेगु जुयाच्वन। अथे यानाः लच्छि वन, न्हिला वन, स्वला वन, प्यला वन। आः निनिम्हय्‌सिया चाहिँ ला अथे बियंका हे च्वन। अले निनिम्हय्‌सिनं चाहिँ बियंकूगु कारणं यानाः चाहिँ थ्वपागा मिलारेपाया मेथाय् भिक्षा काः वनाः चाहिँ नयेगु जरुरत मन्त। निनिं बियागु चपा च्वं। अले नये मास्ति वल ला चिचापाः भुतू गुफाया नापं गुफाय् दय्‌कातःगु दु। घाँय्‌म्ह घिम्ह मुना हइ। अन चाहिँ च्याकाः लः दाय्‌काः चपा च्वं झोला थें क्वाति थें यानाः चाहिँ व नल। मेगु छता निता चाहिँ छु दु? घ्यः अले ल्वसा कयाः अथे यानाः चाहिँ थःगु आहार नसा चाहिँ जुटे यानाः ध्यान चाहिँ च्वना चाहिँ च्वन। अथे यानाः चाहिँ च्वन। अले अप्वः धइथें चाहिँ वं ध्यान याइगु वज्रयानया चण्डाली योग दनि। आः तक नं चाहिँ झीगुलिं नं दनि। लामा गुरुपिं नं चाहिँ चण्डाली धकाः धइगु व चाहिँ योग यानि। चण्डाली योग च्वनाः झीगु चाहिँ सासः वायुयात चाहिँ कुनाः त्यफुइ, झीगु त्यफुइ मि थें क्वाउ राप अयो चाहिँ मुंकाः व क्वाउपनायात चाहिँ थनया चाहिँ मेरुदण्ड ढाडाय् च्वंगु चाहिँ क्वँय् नं चाहिँ छ्यनय् न्ह्यपुइ थ्यंक चाहिँ छ्वयाः जन्म जन्मान्तरं चाहिँ झीगु न्ह्यपुइ चित्तय् वयाच्वंगु खराब अकुशल आदि पञ्चस्कन्धयात मुनाच्वंगु अज्ञानत भस्म छ्वयाः भस्म यानाः नाश यानाः बोधिया मार्गय् वनेगु तःधंगु मार्ग। अले व चण्डाली योग याइबलय् म्हय् चुइँ चुइँ पुक्क हे क्वाना वइ, गुलिस्यां चःति समेत हे वइ। अथे जुयाः चाहिँ चण्डाली योग याइपिन्त बांलाक लं फी म्वाः, सालुक जक लं फ्यूसां हे क्वायु। आः चण्डाली योग यानाच्वन। अले उ बखतय् चाहिँ चण्डालीं चाहिँ म्ह क्वाये माः। म्ह चाहिँ न्हापा थें मक्वाः, ख्वाउँसे ख्वाउँसे। अथे जूबलय् चाहिँ न्हापा चाहिँ लं भतिचा जक फ्यूसा गाः। थःके दुगु भ्वाथः भ्विथः लं नं हिना, आः भतिचा ख्वातुक फी माल। छाय् चाहिँ छु चण्डाली, उलि चाहिँ क्वाउपन चाहिँ झीत उत्पत्ति मजू धकाः चाहिँ उयो सोच विचार चाहिँ जुयाच्वं। अले उखुन्हु हे अथे चाहिँ छगू दिनय् भुसुक्क व चाहिँ न्ह्यः वयाच्वन। न्ह्यः वयाच्वंबलय् चाहिँ उयो चाहिँ म्हगसय् बुँज्या यानाच्वना, कू ज्वना वना चाहिँ बुँ पाः वना धकाः चाहिँ म्हगसय् म्हन। अले चाहिँ बुँया चाहिँ चा सिक्क हे कडा, न्ह्याक्व क्वाःसां हे चाहिँ चा चाहिँ पाले मफु। अथे जुयाच्वं। अले अन्थाय् लाक्क चाहिँ मार्पा गुरुं आकाशं दर्शन बिल म्हगसय्। भो शिष्य थ्वपागा, धन्दा काये मते। छंगु चाहिँ पुरुषार्थम्ह खः छ, वीर्यवानम्ह खः। थुकथं थुकथं चाहिँ साहस चाहिँ छं दय्‌कि, वीर्य बल या। छं चाहिँ थःथम्हं हे सुं हे ग्वाहालि काये म्वाःक बुँज्वत याये फइ। अले म्हगसय् म्हगसय् तुं गुरुया निर्देश अनुसार चाहिँ हानं चाहिँ कू ज्वनाः चाहिँ बुँ पाः वन। अले लिपा ला मज्जां चाहिँ तसकं बांलाक चाहिँ फुक्क हे बुँ पाले फत। अले बुँइ चाहिँ पाले धुंकाः चाहिँ तसकं बांलाक चाहिँ वं चाहिँ छु पीमाःगु चाहिँ पियाः तसकं बांलाक चाहिँ बाली सल धकाः चाहिँ म्हगसय् म्हन। अले अथे जुल लिपा चाहिँ न्ह्यलं नं चाःबलय्, अहो, जितः चाहिँ ध्यान च्वनेबलय् गुरुया निर्देशन न्ह्याबलें प्राप्त चाहिँ जुयाच्वनी। जिं याये फइ धकाः यो सफल यो चाहिँ जितः चाहिँ म्हगसय् थौं चाहिँ गुरुं दर्शन बिल। अथे हे चाहिँ लय्‌लय्‌तायाः गुफाय् तुं चाहिँ च्वनाः आकाशय् चाहिँ स्वयाः दण्डवत यानाः गुरु लुमंकाः दण्डवत यानाः नमस्कार यानाः चाहिँ थ्व चाहिँ म्ये हालाः थ्वपागा मिलारेपां चाहिँ आकाशय् स्वयाः गुरुयात प्रणाम यानाः, हे गुरु, हे मार्पा गुरु, छपिन्त चाहिँ जिगु प्रणाम वन्दना। थ्व साधकयात, थ्व थ्वपागायात एकान्तया चाहिँ गुफाय् ध्यान योग यायेत चाहिँ आशीर्वाद बिया बिज्याहुँ। हे गुरु, श्रद्धारूपी चाहिँ जिगु चित्त, श्रद्धारूपी जिगु चित्त मल व जल, साः व लः, अय्‌यो रूपय् चाहिँ जिं छ्यलाच्वना। छुं हे विकल्प अथे धइगु चाहिँ मरु चित्त, अय्‌यो चाहिँ चित्तय् चाहिँ थ्व श्रद्धारूपी चाहिँ साः तयाच्वना। अले अत्यन्त चाहिँ छुं जक चाहिँ अकुशल धइगु भ्याभ्रिचा मरु, शुद्धगु अय्‌यो चाहिँ त्वइस्वंगु चाहिँ पुसा थ्व बुँइ चाहिँ जिं पिना। हे गुरु, स्वयाबिज्याहुँ। जिं छपिन्त यानागु प्रार्थना घनघोर मेघ सुपाँय् जुयाः हावलास त्वः थें चाहिँ बिजुली न्याः थें चाहिँ चम्के जुयाबिज्याहुँ। छपिन्त जिं यानागु अधिष्ठानया चाहिँ वर्षा वा जुयाः चाहिँ थ्व जिं म्हुयातयागु चाहिँ बुँइ वा जुयाः चाहिँ वर्षा जुयाबिज्याहुँ। छुं हे शंका मरुगु स्वच्छगु चाहिँ चित्तरूपी द्वहंत प्रज्ञा व उपायरूपी चाहिँ हल ज्वत व चाहिँ तयार यानाः चाहिँ जिं बुँ ज्वते याये फयेमा। तसकं चाहिँ विक्षिप्त मजूगु, चञ्चल मजूगु, अय्‌यो चित्तयो चाहिँ लगाम जिं ज्वनाच्वना। अले अत्यन्त वीर्य, उत्साह, अय्‌यो चाहिँ, अय्‌यो रूप जुयाच्वं कू, कोदाली। व चाहिँ ज्वनाः राग, द्वेष, मोह, मद, मात्सर्य थपाय् थपाय्‌गु चायु चाहिँ दल्लात, चायु ग्वाराइत। अय्‌यो चाहिँ कू नं चाहिँ थ्व पञ्चविषयो अय्‌यो चाहिँ चायु चाहिँ दल्ला जिं फरय् यानाच्वना। अले म्वाःमरु अःपा इपा टुक्रा आस्रवरूपी संसारय् फसयु आस्रवरूपी अय्‌यो चाहिँ टुक्रा थ्व चाहिँ बुँइपाखें चाहिँ जिं वांछ्वयाच्वना। हे गुरु, अले चाहिँ म्वाःमरु चाहिँ घाँय्‌म्वः घिम्वः छल कपटरूपी घाँय्‌म्वःयात चाहिँ बुँइ चाहिँ लिकना वांछ्वयाच्वना। तसकं बांलाक चाहिँ बुँइ वासल। व चाहिँ मोक्षरूपी निर्वाणरूपी चाहिँ बाली व फुक्क चाहिँ चाना हयाच्वना। गुरुं ब्यू उपदेशरूपी चाहिँ बालीयात जिं थःगु भकरी चाहिँ जाय्‌काच्वना। अले चाहिँ भकरी जाय्‌कू अन्न डाकिनीपिं वयाः चाहिँ जितः चाहिँ सियाः नकल। व हे चाहिँ सियाः नकू चाहिँ अन्न जिगु चाहिँ ध्यान योग उकेयु चाहिँ मुख्य चाहिँ नसा खः। खालि शब्द जक चाहिँ थुयां ज्ञान चाहिँ बोध जुइ मखु। उपदेश जक चाहिँ गुरुपिंके कयाः वं नं चाहिँ ज्ञान चाहिँ जुइ मखु। बोधि ज्ञान प्राप्त यायेत थःयु मेहनत यायेमाः, लगनशीलता यायेमाः, क्षान्ति यायेमाः, वीर्य यायेमाः धकाः आकाशय् चाहिँ स्वयाः गुरुयात चाहिँ प्रार्थना यात। अनं लिपा मिलारेपा थ्वपागाया आः थ्व चाहिँ गुफाय् यक्व हे च्वने धुन। वर्षौं धइथें चाहिँ वन। आः सकलें चाहिँ थन च्वंपिं, जिगु जन्मभूमिइ च्वंपिन्सं नं चाहिँ जि थन धकाः चाहिँ सी धुंकल। जि माक्व चाहिँ ध्यान च्वने धुन। आः नं चाहिँ च्वना च्वना थन फाइदा दइ मखुत। हानं चाहिँ इमि छु छु चाहिँ हानं चाहिँ जितः चाहिँ छुं मनसाय वल धाःसा छुं चाहिँ आक्रमण याये वये फु। छुं कलह चाहिँ थ्व ध्यान च्वनाच्वंम्हय्सित मार वं थें चाहिँ उपद्रव याये धकाः चाहिँ वये फइ फु। अथे जुयाः निंतिं आः हानं चाहिँ मेगु हे गुफाय् भतिचा चाहिँ च्वय्, अन चाहिँ गुफाया नां तुयु सलया वा धकाः चाहिँ तयातःगु दु। तुयु सल वा धकाः चाहिँ धाःगु पहरा दु, अन नं बांलाःगु गुफा दु, अन वने धकाः चाहिँ बिचाः यानाच्वन। थन्थाय् लाक लय्‌लय्‌पतिं बालीया रूपय् चप्पचुं चाहिँ बियाच्वंम्ह थोपागा मिलारेपाया निनिया आः बालींके त्यन, फुक्कं न्हय्‌कः धइथें वन। आः अप्वः चाहिँ लोभचित्त फसय् जुल। आः अथे मखु, घ्वःक्वः जक चाहिँ थ्व बाली बियाः सनाच्वनीगु। आः म्वाल, जग्गाया चाहिँ फुक्कया चाहिँ मोल सामानया चाहिँ बिल धकाः भतिचा अप्वः ज्वना वना भिंचिके चाहिँ पुरा चाहिँ उयो चाहिँ जग्गा जिगु ल्हातय् लाकेगु। अयो चाहिँ सोचे याना, बिचार याना, उयो निनिम्हय्‌सिनं तब्वराया जुइक 20 20 गुलि पाथिका पाथि, चप्पा चाहिँ चुं, अले थःथाय् चाहिँ लानाच्वंगु चाहिँ तप्पाउ चाहिँ हाकुसे भुवादार चाहिँ भ्वाथः जुइधुंकूगु खः, कोट छपा, अले नरम चाहिँ उइत चाहिँ सुति कापःत, अले चाहिँ भतिचा अप्वः दय्‌क चाहिँ नौनी घ्यः, अले लापाँय्, दाः आदि चाहिँ छ भारीया दय्‌क चाहिँ ज्वना वया भिंचित नापलाः वल। नापलाः वल, गुफाय् दुहां वल। वना चाहिँ पहिला खँ ल्हात, गथे च्वं, ठीक जू, सन्चो बिसन्चो चाहिँ खँ न्यने धुंकाः भिंचा। आः छंगु चाहिँ जग्गाय् चाहिँ जिं चाहिँ खेतीपाती याना हला, अन चाहिँ स्वया, बांलाक चाहिँ अन्न सः। आः महिनापतिं चाहिँ छं धाःथें चाहिँ जिं छन्त चप्पा बियाच्वना, गामय् च्वंपिं फुक्कसिनं चाहिँ सीकल भिंचा। सीकाः तसकं बांमलाक चाहिँ खँ ल्हात। जितः चाहिँ सह मयात। थ्व गामय् चाहिँ नष्ट याःम्ह, ध्वस्त याःम्ह, प्वँवा गाय्‌काः चाहिँ सर्वस्वया चाहिँ खतम याना ब्यूम्हय्‌सित अझै छं भिंचा धकाः चाहिँ माया दया तयाः चाहिँ उइत भिंकाच्वनु ला? उइत माया यानाच्वनु ला धकाः चाहिँ जितः ब्वःबिल। आः खँ नं खः हला। अझ चाहिँ छं बियंकाः उइत चाहिँ ग्वाहालि यानाच्वन धाःसा चाहिँ बाकि यात मखु, छन्त स्यानं स्याये, अथे धाःपिं नं चाहिँ दु थोपागा। अथे जुयाः चाहिँ सिक्क ग्यात। अथे जुयाः आः बरोबर चाहिँ जि वनाच्वन, थन वयाच्वन चाहिँ जि ख्वाः मवल। हानं चाहिँ इमिसं चाहिँ गामय् चाहिँ झी चाहिँ अन दाइकीपिन्सं चाहिँ जितः बाकि मदत ला चाहिँ छन्त नं चाहिँ खतरा जू वइ। अथे जुयाः निंतिं चाहिँ स्व भिंचा, छन्त बुँया मोल बराबर हे जुइक थौं चाहिँ छ भारीया चाहिँ छन्त हया का। थ्व फुक्क चाहिँ व जग्गाया चाहिँ मोल जितः व चाहिँ जिं बिया, व चाहिँ जग्गा चाहिँ जिगु हे याना चाहिँ छ्वये, आइन्दा चाहिँ हयाच्वने चाहिँ मखुत, छं चाहिँ स्वीकार या। आः छ नं चाहिँ थन च्वने मते। ला थन च्वन ला चाहिँ हानं चाहिँ व सीका कयाः चाहिँ छन्त नं खतरा जुइ। उकिं चाहिँ छ थन दु अन दु धइगु मसीक मेगु हे गनं गनं चाहिँ गुफाय् चाहिँ च्वँ हुँ धकाः चाहिँ व छ भारी चाहिँ सामान ज्वना वयाः निनिम्हय्‌सिनं धाः वल। अले थोपागा आन्तरिक ज्ञान नं चाहिँ दये धुंकूम्ह, अयो लाभ जुइ धुंकूम्ह मिलारेपा वया निनिम्ह थ्व चाहिँ खँ दय्‌काः जक चाहिँ धाः। खालि चाहिँ गामय्‌तय्‌सं धाः नं मखु, मेपिन्सं नं धाः मखु, थःथम्हं चाहिँ खँ दय्‌काः धाः धकाः बांलाक चाहिँ स्यू। निनियो चाहिँ लोभ चित्तं यानाः अथे याः धकाः नं स्यू। आः खला चाहिँ जिगु चाहिँ जग्गा खः, व चाहिँ जिं बी मखु धकाः नं चाहिँ धाये फु नं खः। अय्‌सां नं चाहिँ जिं थथे चाहिँ अन्तिमय् वयाः धर्मयात हे चाहिँ मुख्य धकाः चाहिँ स्वये धुन। अथे जुयाः चाहिँ जितः चाहिँ सम्पत्ति छेँ बुँया चाहिँ छुं हे आसक्ति लोभ ला मदये धुंकूगु खः। अथे जुयाः निंतिं जिं चाहिँ निनिं चाहिँ धाःगु खँय् विरोध मयाना। निनिपिन्थाय् चाहिँ न्ह्यःने तुं चाहिँ, भ्व निनि, भ्व कका, जिं चाहिँ गु चाहिँ थ्व गुरुके चाहिँ तःधंगु चाहिँ विद्या सय्‌के खन, सीका कया। उकेयो चाहिँ प्रेरणा कका नं निनि नं खः। ककायो निनियो चाहिँ कारणं नं चाहिँ जिं थ्व धर्म गुरु चाहिँ नापलानाः धर्म काये फुगु खः। छिमिसं चाहिँ थथे अन्याय अत्याचार मयाःसा जिमि मां नं चाहिँ बदला कायेगु भावना चाहिँ जितः चाहिँ थ्व अपराध यायेगु ज्या स्यंके छुइ मखु। जिं पाप हे मयाःगु जूसा पाप न्हंकेगु चाहिँ बिचार नं वइ मखु, साधारण हे जीवन हनावनी। तर थःयो चाहिँ कर्मयो फल, उके कारणं चाहिँ जूसां नं जि भिंम्ह गुरु नापलानाः बुद्धत्व थ्वँय् जाःगु प्राप्त यायेगु, तःधंगु ज्ञान प्राप्त यायेगु चाहिँ विद्या गुरुके काये खन। अथे जुयाः चाहिँ थुकेयो चाहिँ जिं कृतज्ञता ककैत निनित प्वंकाच्वना। अन पिनेगु चाहिँ कारण अथे जुयाः चाहिँ कक व निनि जि चाहिँ कल्याण मित्र भिंपिं पासा धकाः चाहिँ जिं बिचाः यानाच्वना निनि। छिमित चाहिँ जिं शत्रु भाव मयाना। छिमिसं चाहिँ गथे काल ला मस्यू। अथे जुयाः चाहिँ छिमिसं नं जिं ज्ञान प्राप्त याये धुंकाः छिमिसं नं चाहिँ थ्व ज्ञान प्राप्त याये फयेमा, छिपिं नं बोधिया मार्गय् लाये फयेमा धकाः धइगु अय् कयातया। जिं शत्रु भाव मयाना निनि, छिमिसं चाहिँ न्याक्व हे काःसां छिमिगु कारणं हे चाहिँ जि थ्व विद्याय् लाःगु खः धकाः चाहिँ धया। अथे जुयाः चाहिँ हे निनि, छं धाःगु खँय् जिं स्वीकार याना। अवश्य जिं चाहिँ व बुँ गु चाहिँ जिगु अधिकार लगे जू। आः थुलिमछि चाहिँ छं सामान बियाहल, करिब चाहिँ दच्छि दँ धइथें जितः गाइ। जिं चाहिँ सहर्ष स्वीकार याना, जिगु व स्वकुं लाःगु चाहिँ बुँ जिगु अधिकारय् लाः, व जिं छन्त बियाच्वना। अझ चाहिँ निनि छं इच्छा दुसा जिगु छेँ नं का, जितः छेँया नं जरुरत मरु। थ्व जीवन छुखः छुखः, थौं सी ला कन्हय् सी ला, पक्क वनेलाय् छुं हे मन्त। उकिं चाहिँ छेँ माःसां का धकाः चाहिँ धयाः निनिथाय् न्ह्यःने च्वनाः हानं चाहिँ प्रार्थना याना, हे गुरु, हे गुरु मार्पा गुरु, छपिन्त चाहिँ चरण कमलय् भ्वपुयाच्वना। संसारय् यक्व हे मनूत कर्मया चाहिँ जालय् ततःमतः क्यनाः, ततःमतः क्यनाः चाहिँ दुःख सियाच्वन। गुपिं मनूत चाहिँ धर्मया धइगु चाहिँ छुं हे मसीकाः खालि चाहिँ न्ह्याइपुगु, नयेगु, त्वनेगु कर्मया जालय् चाहिँ जिगु अल्झे जुयाच्वन। इमिसं ला चाहिँ थःगु निर्वाण वनेगु, मोक्ष वनेगु चाहिँ अय् लँ हे चाहिँ त्वाथल धाःसां ज्यू। सकलें अप्वः धइथें मनूत कमाय् यायेगु, नयेगु त्वनेगुलिइ जक व्यस्त। थ्व धाःगु चाहिँ नरकय् वनेगु चाहिँ लँपुयात निमन्त्रण यायेगु समान हे खः, हे गुरु। हे गुरु, स्वयाबिज्याहुँ, थः थीथी धकाः चाहिँ नातागुतां चाहिँ क्यंकाः माया स्नेह चाहिँ अय्‌गुलिइ पाप वासनाय् चाहिँ झी लानाच्वन। उकिं नाता कुटुम्ब धकाः क्यंकाः अय् पतिलय् च्वनेगु धइगु प्रेतया चाहिँ छेँ सरह खः। माया स्नेह नं जक क्यंकाः धर्म अभ्यास मयायेगु धइगु ह्वानह्वाना चाहिँ च्यानाच्वंगु छेँ दुहां वनेगु सरह खः। गुलि नं मनूपिन्सं चाहिँ थःगु जीवनय् अपारं धन सम्पत्ति कमाय् याइ। व कमाय् याःगु फुक्क चाहिँ लिपा शत्रुतय्‌गु हे सम्पत्ति तुं जूवनीगु खः। हे गुरु, गुलिस्यां चाहिँ तसकं तृष्णा जुयाः लय्‌लय्‌तायाः चाहिँ अय्‌लाः त्वनेगुलिइ चाहिँ ब्वाँय् जुयाच्वनी। गुलिं चाहिँ तसकं साक्क फिंक चाहिँ च्याया चाहिँ रस तसकं चाहिँ कयाः चाहिँ आनन्दं चाहिँ त्वनाच्वनी। व चाहिँ च्याया रस कायेगु, अय्‌लाःया रस कायेगु धइगु ला बिखया रस चुसे यायेगु सरह खः। हे निनि, स्वयाबिज्याहुँ, गु चाहिँ छपिन्सं चाहिँ जिगु जमिन थःगु याना कायेत चाहिँ गु चाहिँ भारी का, थ्व भारी 1 भारी चाहिँ जितः चाहिँ बीहल। व छपिनिगु चाहिँ लोभ चित्त खः। तर चाहिँ जिं स्वीकार यानाः छपिन्त चाहिँ जग्गा ल्यहालानाच्वना। छुं जुयाः चाहिँ हानं छितः जितः जग्गा मानि धकाः चाहिँ आसक्ति लोभ चाहिँ जिगु चित्तय् उत्पत्ति जुल धाःसा व कारणं यानाः जि प्रेत लोकय् जन्म जुइमा हे निनि। हे निनि, जि चाहिँ ध्यान च्वनाच्वनाबलय् थः नयेत आहार नसा मगानाः चाहिँ फ्वं वयाः छपिनिगु पालय् लात। छपिन्सं अनेक हे चाहिँ अपशब्दं चाहिँ जितः ब्वःबिल। निनिगु पाखें चाहिँ पिहां वःगु अपशब्द फुक्क हे चाहिँ क्रोधवश तंया बसय् जक चाहिँ पिहां वःगु खः। हे निनि, यदि चाहिँ धर्मय् मजुइगु जूसा जिं नं चाहिँ छन्त अपशब्द प्रयोग याये फु। व जुल धाःसा चाहिँ छं जितः खतम याइ, जिं छन्त खतम याइ, भिंगु ज्या अन जुइगु मखुत। अथे जुयाः चाहिँ हे निनि, कयाबिज्याहुँ, कयाबिज्याहुँ, जिगु जग्गा नं कयाबिज्याहुँ, जिगु चाहिँ छेँ नं माःसां कयाबिज्याहुँ। जि ला चाहिँ परमार्थ बोधि ज्ञानया चाहिँ अभ्यास यायेत चाहिँ गुफाय् वनाच्वना। हे निनि, कयाबिज्याहुँ धकाः चाहिँ तसकं बांलाक चाहिँ थ्व श्लोक यानाः गाथा यानाः निनि न्ह्यःने खँ कंबलय् भतिचा मछाः भावना वल निनिके, ओहो भिन्चा। थुलिमछि छं धर्म अभ्यास याये धुंकूगु जिं सी हे मसिल। छंगु चाहिँ धर्म तसकं चाहिँ धर्मात्मा चाहिँ धयागु ला छथें जुइमाःगु खः। धन्य धन्य धकाः चाहिँ धयाः निनि बिदा कयाः चाहिँ वन। अनं लिपा चाहिँ आः थःगु जग्गा छेँ नितां चाहिँ निनित लःल्हानाः छखें आनन्दय् पिहां वल। थ्वपागायात थःगु न्ह्यागुसां अधिकार लगे जू, छेँ बुँ, उकिया आसक्ति मन्त। उकिया आसक्ति मन्त वलिं चित्त हलुक्का आनन्द चाहिँ महसुस याःगु जुल। अनं लिपा आः थ्व निन्हि बियौ, जितः चाहिँ चप्पा चुं, ला, घ्यः आदि चाहिँ दच्छित गाइ। आः जि चाहिँ थ्व गुफाय् च्वने मखुत। च्वय् चाहिँ थुस्यां भतिचा स्वये, सुनानं मसीक, तुयु सल वा धाःगु चाहिँ पहरा दु, अन चाहिँ च्वनाः चाहिँ अन वने धकाः चाहिँ धयाः कन्हय् खुन्हु जुसेंलि निन्हि बियौ चाहिँ चप्पा चुं दु बोरा, झोला, घ्यः दु चाहिँ झोला, अयो चाहिँ फुक्क चाहिँ मुंकाः थःयो चाहिँ जनफातय् कुबियाः तुयुम्ह सलयो चाहिँ वा धकाः चाहिँ नां जुयाच्वंगु गुफाय् ध्यान च्वं वने धकाः अन वन। अन चाहिँ गुफाय् खालि सुं च्वं हे मरु। निन्हि बियावंगु पत्ति, कोट दु, कापः किपः दु। अन चाहिँ थःत ध्यान च्वनाः चाहिँ च्वनेबलय् त आसन दय्कल। ग्यनेत चाहिँ खादा थें च्वंक चाहिँ अयो चाहिँ लात। अले अन वनाः चाहिँ आनन्दपूर्वक चाहिँ ध्यान च्वन, ध्यान यानाः चाहिँ च्वन। अले चाहिँ अन ध्यान च्वंबलय् चाहिँ मिलारेपां प्रतिज्ञा यानाः, प्रणिधान यानाः चाहिँ हानं छगू गाथा ब्वन। अले अन छु प्रतिज्ञा धकाः चाहिँ याःबलय् चाहिँ धाल धाःसा, मिलारेपाया चाहिँ छु मतिइ वः धाःसा, जि चाहिँ तले च्वय्‌पाखे डाँडाय् चाहिँ भिक्षा काः वनाबलय् निन्हि चाहिँ तसकं कसाःयात दुःख बिल। अन क्वय् गामय् काः वंबलय् चाहिँ कखपाखें चाहिँ कोलाहल जुइक चाहिँ लिना हः। अथे जुयानिंतिं चाहिँ जि चाहिँ ध्यान च्वने, ध्यान च्वंवनेबलय् चाहिँ आः क्वय् उपत्यकाय् वनाः नं भिक्षा काः वने मखुत, च्वय् डाँडापाखें नं चाहिँ भिक्षा काः वने मखुत, नयेत मरुसां त्वनेत मरुसां भिक्षा काः वने मखुत, न्ह्याःसां जितः टरे जुइ धकाः चाहिँ धयाः व प्रतिज्ञा यानाः हानं चाहिँ छगू श्लोक दय्काः चाहिँ मिलारेपां व तुयु वायु चाहिँ, तुयु सलयु वा धाःगु चाहिँ पहराय् चाहिँ गुफाय् चाहिँ ध्यान च्वंबलय् हानं चाहिँ छपु तसकं विरहपूर्वक चाहिँ म्ये हाला, हे गुरु, अभिसमय बोधियु बुद्धत्वयु चाहिँ प्राप्त मलातले हे गुरु, जि चाहिँ थन ध्यान च्वनाच्वनाबलय् यदि चाहिँ ध्यान च्वंच्वं चाहिँ जितः चाहिँ नयेगु त्वनेगु हे मदयावन धाःसां नं क्वय् उपत्यकाय् वनाः जिं चाहिँ ध्यान चाहिँ भिक्षा काः वने मखु हे गुरु। तसकं चाहिँ ख्वाउँया सिथि सिथि च्वंसां हे जितः म्हय् भुनेत चाहिँ कापः जिं दान काः वने मखु, क्वय् उपत्यकाय् वनाः तले वनाः। हे गुरु, रोगं कयाः सिथें सिथें चाहिँ च्वंसां वासः चाहिँ काः वनेत चाहिँ जि क्वय् च्वंगु उपत्यकाय् वने मखु, च्वय् च्वंगु डाँडाय् वने मखु। हे गुरु, काय वाक् चित्तय् चाहिँ छुं जक विक्षेप चञ्चलपना अयो जिं हये मखु, जि बोधि ज्ञान प्राप्ति लागि चाहिँ जिं चाहिँ साधना याये। हे गुरु, छपिन्सं चाहिँ जितः अधिष्ठान यानाबिज्याहुँ। हे डाकिनीपिं, हे धर्मपालपिं, छिमिसं नं जितः रक्षा यानाबिज्याहुँ। छगू थासय् हे तसकं हे चाहिँ टिके जुयाः च्वने फइगु अयो आशीर्वाद बियाबिज्याहुँ धकाः चाहिँ धयाः, हे मार्पा गुरु, जि चाहिँ ध्यान च्वनेबलय् मारपिन्सं नं चाहिँ जितः चाहिँ छुं हे विघ्न बाधा याये मफयु अयो चाहिँ यानाबिज्याहुँ। जिगु चित्त चाहिँ चञ्चलता मजुइमा, प्रपञ्च रहित जुइमा। जि चाहिँ थथे चाहिँ एकान्त रूपं चाहिँ गुफाय् ध्यान च्वनीबलय् अनेक क्लेशं चाहिँ जितः सताये मयायेमा। जि चाहिँ ध्यान च्वंच्वं चाहिँ गुरुयो अभ्यासय् वनेबलय् छुं प्रकारयो चाहिँ शंका मदय्क आनन्दपूर्वक चाहिँ गुरुं ब्यू निर्देशनयो चाहिँ लँय् पलाः तयाः अभ्यास याये फयेमा धकाः चाहिँ उलि चाहिँ म्ये दय्काः, कविता दय्काः चाहिँ ब्वनाः चाहिँ अन चाहिँ ध्यान च्वंगु जुल। अले निन्हि बियावं चाहिँ चप्पा चुं न्हिसं क्वाःल दाय्काः क्वाथि थें यानाः नं नयेगु, मरु थें यानाः नं नयेगु। अले निन्हि बियावं घ्यः आदि चाहिँ तयाः चाहिँ अथे यानाः चाहिँ वं उकथं चाहिँ थःयो चाहिँ जीवन गुफाय् चाहिँ ध्यान च्वनाः गुजारा यानाः चाहिँ च्वन। याना याना चाहिँ वं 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 यक्व हे टाइम वन, 4 ला, 5 ला, 6 ला, 7 ला, 8 ला वन। अले हानं छकः चाहिँ उयो जीवनय् ध्यान च्वच्वं च्वच्वं चण्डाल योगं चाहिँ हानं चाहिँ शरीरय् क्वाउपन उत्पत्ति मजुयावन। क्वाउ चाहिँ उत्पत्ति मजू। चण्डाल योगय् चाहिँ टेफु क्वाना वयेमाः, म्ह छम्ह क्वाना वयेमाः। आः क्वाउपन हानं मवल, हानं चाहिँ ख्वाउँगु महसुस जुल। का आः जिं यानागु ध्यानय् छु मिलय् मजुल जि, अथे यानाच्वनागु खः। आः जिगु शरीरय् क्वाउपन मवल। ख्वाउँगु भुनेत नं चाहिँ यक्व हे चाहिँ वसः यसः मरु। निन्हि बियावं चाहिँ भुवादार चाहिँ हाकु क्वहर छपा, मेगु अथे जक यक्व मरु। अथे जूबलय् चाहिँ इत ख्वाउँगुपन महसुस चाहिँ इत चाहिँ जुल। अले छन्हु ध्यानय् चाहिँ च्वनाच्वंबलय् ध्यानया चाहिँ दुने आभास्वर धइगु चाहिँ उत्पत्ति चाहिँ जुयाच्वंबलय् छचालं चाहिँ मेपिं मिस्त, अति हे चाहिँ प्रतिभाशालीपिं मिस्तपिं छचालं चाहिँ चाःहिलाच्वंगु खन। आभास जुल, उइत चायावल। अले इपिं मिसापिं मध्ये नकिं जुयाच्वंम्ह, नायः थें जुयाच्वंम्ह मिसां, हे थ्वपागा, जिमित चाहिँ मार्पा गुरुं चाहिँ छ्वयाहःगु, यदि चाहिँ छं चण्डाल योग ध्यान यायेबलय् शरीरय् थःगु म्हय् क्वाःउपन चाहिँ मवल धकाः चाहिँ धाल धाःसा काय वाक् चित्तयात चाहिँ थुकथं थुकथं अभ्यास या धयाहःगु दु धकाः चाहिँ धयाः इपिं फुक्कं चाहिँ मदयावन। अले थ्वपागाया ला गजब पिहां जुल, अहो, गुरुं चाहिँ जितः माःगु सीका बिज्यात जुइ, निर्देशन बीत थुपिं मिस्त च्वयाः चाहिँ थथे या धकाः चाहिँ छ्वयाहल। अले हानं गुरुं चाहिँ धयाहःगु धाःथें इपिं मिस्तय्सं धयावं थें काय वाक् चित्तयात बसय् कयाः हानं चाहिँ चण्डालया चाहिँ ध्यान च्वनाबीत। अले लिपा हानं धात्थें चाहिँ बांलाक चाहिँ म्ह छम्हं हे चाहिँ क्वानावल। हानं चाहिँ अथे चाहिँ च्वने फत। अथे यायां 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 हानं चाहिँ दच्छि दइथें वन। दच्छि वन, ध्यान यानाच्वन तिनि। हला, उलिमछि चाहिँ ध्यान चाहिँ झीत, हला, विपश्यना चाहिँ च्वनेबलय् च्यान्हु झिन्हु लच्छि चाहिँ च्वयेबलय् चाहिँ तसकं चाहिँ तःधं थें च्वं। आः थ्व ला चाहिँ दँ का दँ, प्यदँ न्यादँ स्वदँ प्यदँ हे वने धुंकल। अझ चाहिँ वइ क्वचाःगु मखुनि। आः गुलि चाहिँ बांलाःगु चाहिँ वं ज्ञान लुइका काल जुइ। उकिं वज्रयान धकाः धइगु नं तसकं तःधंगु योग ध्यानया विपश्यना खः। गुलिस्यां चाहिँ थौंकन्हय् चाहिँ झीसं अभ्यास मयाःगुलिं वज्रयानया चाहिँ धर्मय् विपश्यना मदु धकाः चाहिँ गुलिस्यां चाहिँ अथे चाहिँ जूगु दु। तर चाहिँ थ्व अभ्यास चाहिँ झी दु। न्हापा चाहिँ गुरुजुपिन्सं नं याः, सिद्धसिन्तपिन्सं नं याइगु खः। अले अनं चाहिँ यायां यायां चाहिँ थन दच्छि चाहिँ दुबलय् थ्वपागा मिलारेपाया, अहो, यक्व हे दये धुंकल, स्वदँ प्यदँ दये धुंकल, गुफा छगूलि अन्धकार प्यंगू अंगःया चाहिँ दुने च्वनाः ध्यान यानाच्वन। भतिचा मनय् चित्त चञ्चल भतिचा जुयावल। पिने चौरय् ख्यलय् गथे जुयाच्वनी थें, गथे जुयाच्वन थें, मनूत चाहिँ गुलि चाहिँ परिवर्तन हिलावन थें, अन च्वंगु खुसि, पहाड गथे जुयाच्वन जुइ, गुलि स्वां वयाच्वन जुइ, खेतीपाती गथे जुयाच्वन जुइ, छकः चाहिँ पिने पिहां वयाः भतिचा चाहिँ मनय् चाहिँ बहलय् यायेगु इच्छा वल। इच्छा वयाः दने ला धकाः चाहिँ थ्वपागा मिलारेपाया प्याच्च बिचाः वःबलय्, ए, मार्पा गुरुं चाहिँ धयाबियाः चित्त ध्यानय् जक चाहिँ केन्द्रित यानि, पिने चाहिँ यःथें नयेगु, यःथें त्वनेगु, म्हितः जुइगु, न्ह्याइपुकीगु, अय् चाहिँ मनय् वल धाःसा कन्ट्रोल या, नियन्त्रण या, उकिं चाहिँ छुं चाहिँ सार दइ मखु धकाः चाहिँ धाः लुमंका वयाः, ओहो, गुरुं जितः थथे धयाबियाः झीगु ध्यानय् विघ्न जुइ, ओहो, जिके चाहिँ चित्तय् चञ्चलता वल। पिने चाहिँ न्ह्याइपुक चाहिँ छकः चाहिँ चाःहिलेगु चाहिँ इच्छा वल। थुकिं चाहिँ जितः ध्यान स्यंकी धकाः हानं गुरुयात लुमंकाः, हे गुरु, मार्पा गुरु, झीगु ध्यानय् चाहिँ च्वंच्वं च्वंच्वं थौं स्वदँ प्यदँ बाद चाहिँ पिने पिहां वनाः गां छकः चाहिँ स्वयेगु चाहिँ चित्तय् चाहिँ चञ्चलता रहर वल। हे गुरु, चाहिँ ध्यानय् जक च्वनाः एकान्तय् चित्तय् चाहिँ च्वने फइगु चाहिँ अय् आशीर्वाद बियाबिज्याहुँ हे गुरु धकाः चाहिँ गुरु लुमंका। अले हानं चाहिँ गुरुं हे धाःथें च्वंक व थ्वपागां हानं चाहिँ कविता निर्माण यानाः कविता दय्काः थःगु चित्तयात थःम्हं हे बोध यायेगु अय् कविता दय्काबीत। बुद्ध भगवानया नं जीवनय् चाहिँ छकः जूगु दु। हला, बुद्ध भगवान चाहिँ बुद्ध चाहिँ जुयाः बिज्याःनिबलय् अन चाहिँ भोजन चाहिँ दान कयाः सिद्धार्थ कुमार पहिला चाहिँ अन गृह त्याग यानाः बिज्याःबलय् आः दरबारय् तसकं बांलाक चाहिँ साक्क नयाबीना चाहिँ च्वंम्ह लिपा चाहिँ दरबार चाहिँ त्वःताबीत मासु वस्त्रं चाहिँ भिक्षा वस्त्रं पुनाबीत आः भिक्षा कयाः चाहिँ काः वनेमाल। थाय् थासय् भिक्षा काः वःबलय् गुलिसितय् चाहिँ यागु बियाहल, क्वाति बियाहल, गुलिसितय् छु छु बियाहल, पात्रय् ला ल्वाकः बुकः। आः दरबारय् गयो साक्क भिंक नयाच्वं, पात्रय् चाहिँ ल्वाकः बुकः गथे गथे चाहिँ जुल। अले वसपोल चाहिँ सिद्धार्थ कुमारं थःम्हं थःत सम्झे यायेबलय्, हे सिद्धार्थ, आः राजमहलय् अन च्वनाच्वंबलय् जक छं यःथें साक्क भिंक नये दइ। आः पिने पिहां वयाः नं दइ ला? छंगु चाहिँ नसा आहार ला आः थथे हे खः धकाः चाहिँ थःम्हं थःत हे थुइकाः बोध याः। अथे तुं थ्व थ्वपागा मिलारेपां नं चाहिँ, हे मिलारेपा, गु गां, गु चाहिँ छं गांया चाहिँ स्वये लहर जू खः। चञ्चल जुयाः चाहिँ उलिमछि ध्यान च्वनाः नं चाहिँ हानं चाहिँ छकः चाहिँ स्वये धकाः चाहिँ छ रहर जू खः। व गां ला चाहिँ शून्य चाहिँ छुं मपाः, शून्य खः। पिनेया चाहिँ चिजं चाहिँ छंगु चाहिँ हृदययात चाहिँ छुं हे प्रभाव याइ मखु। उकिं प्रपञ्चं चाहिँ युक्त जूगु चाहिँ चित्तय् छं आनन्द काये मते। शान्त चित्त रूपय् चाहिँ छं ठिक्क चाहिँ अडिग जुयाच्वनाच्वँ। खालि छं पिहां वनेगु चाहिँ लहर यात धाःसा छंगु चित्तय् अकुशल चित्तं जक चाहिँ थाय् काइ। हे मिलारेपा, हे थोपागा, एकचित्त यानाः चाहिँ ध्यान जुइ सय्‌कि। विक्षिप्त जुइ मते, स्मृति कायम या, श्रद्धा ति, गनं नं वने मते, गनं नं वने मते, छगू थासय् च्वयाः चाहिँ ध्यान च्वँ। वन धाःसा चाहिँ ल्वहँतय् चाहिँ ठक्कर नयाः चाहिँ छ चाहिँ जुं वनी। छगू हे थासय् विश्राम का, छगू हे थासय् विश्राम का, पिहां वन धाःसा व्यर्थ जुइ। न्ह्यः वय्‌के मते, न्ह्यः वये मते, श्रद्धा ति, स्मृति ति, न्ह्यः वय्‌कल ला चाहिँ पंस बीसं चाहिँ छंगु चित्तयात बर्बाद याइ धकाः चाहिँ थःम्हं थःत थुइकेगु अय् कविता नं निर्माण यानाः थःगु चित्तयात नियन्त्रणय् तल। अथे यानाः चाहिँ पिहां वने धाःगु विचारयात नं चाहिँ वं दबय् यानाः थःगु इन्द्रिययात बसय् तये फत। हानं चाहिँ ध्यान याना याना चाहिँ यां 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 दच्छि निदँ वन। अथे जूबलय् चाहिँ थः निनिं चाहिँ बियागु चाहिँ अय् चाहिँ नयेगु चाहिँ व नं फुना वन। मेगु टाइमय् छकः निकः गनं प्राप्त जू अय् खाना अय् नं फुना वन। आः फुना वन, नये ला नये माल। खला बिस्तारं चाहिँ मदया वन। आः कम कम जक नयेगु यानाः चाहिँ उइके शरीरय् दुर्बल ला चाहिँ कमजोरीपना दये दनि, गंसिपना चाहिँ दये दनि। आः छु याये? बरा उइत चाहिँ आः चाहिँ दोधारय् लात। आः 80 न्हुइत बाहेक चाहिँ थ्व खाना दइ मखुत। आः थन चाहिँ क्वय् उपत्यकाय् वनाः चाहिँ भिक्षा काः वने मखु धकाः चाहिँ प्रतिज्ञा याये धुन। च्वय् नं वने मखु धकाः, नये ला नये माल। आहार मदया वल। आः छु याये का धकाः चाहिँ धयाः अनं चाहिँ गुफां पिहां वयाः छु आहार चूलात, अय् चाहिँ न्ह्यागुसां चाहिँ कयाःसां नये धकाः अन गुफां पिहां वयाः च्यापला छिपला निपला चाहिँ अथे वल। मधुर चाहिँ निभाः तुयाच्वन। छकूचा वंबलय् चाहिँ छगू चिचीब्यागु खुसि सल्ल चाहिँ यचुसं हिमालपाखें चाहिँ खुसि न्ह्यानाच्वन, स्वये न्ह्याइपुसे। अन थाय् चाहिँ खुसिया सिथय् चाहिँ छचालं हे चाहिँ खुसिया किनारय् न्हाय्कंया झार, न्हाय्कंमा, न्हाय्कंमाया चाहिँ झार छचाल। वं लुमन, मार्पा गुरुं निर्देशन यायेबलय् न्हाय्कंमाया चाहिँ आहारया दुने चाहिँ छं डाकिनीया अमृत स्वाद चाहिँ छं प्राप्त याइ। थ्व हे जितः चाहिँ आहार धाःगु खइ। छपाः चाहिँ न्हापाया चाहिँ थःके दु झोलाया व न्हाय्कंमा गुलित उइत नयेत माः, छबरां मयाक चाहिँ न्हाय्कंचा वं चाहिँ पुया यंकल। पुया यंकल, ध्यान च्वनी, नये माल ला चाहिँ लः दाय्‌की छगू थलय् व हे न्हाय्कंमा। छुं मेगु दु नं मखुत उइत, घ्यः नं मन्त, सुकुला नं मन्त, न्हाय्कं हे। चिचिकं नं मरु, चि तये माःसां व हे न्हाय्कं, हलु तये माःसां व हे न्हाय्कं वं। खालि न्हाय्कंमा मना। अथे यानाः जक चाहिँ वं चाहिँ अत्यन्तै दुःखपूर्वक चाहिँ ध्यान यात। साक्क भिंक नयेगु तृष्णा नं उइत मरु। लं पुन्यु नं उयो गथे लाःगु धइगु चाहिँ मन्त। निनिं नं बियागु चाहिँ व कोट छपाः नं भ्वाथः जुयाः चाहिँ हुइ धुंकल, हुलुहुलु चुलचुल जुइ धुंकल। मेगु कापः नं अथे हे, शरीरय् भुन्त हे मगाः। न्हाय्कंमाया जक आहार नःबलय् शरीरय् उयो पुष्टता मन्त, शरीरय् बल मन्त। अथे जूबलय् चाहिँ क्वें क्वें खने दयावल। भगवान बुद्ध दुष्कर चर्या चाहिँ छुना बिया थें तुं क्वें क्वें। छ्यंगू ला छ्यंगू मदयावन, मिखा गाः गाः वन। म्ह छम्ह वाउँसे वाउँसे हाकुसे हाकुसे वाउँसे च्वनावल। म्ह छम्ह सीसे सीसे च्वंगु शरीर। अत्यन्तै दरिद्र। बडा चाहिँ तसकं दुःखद ला, अयो चाहिँ तसकं चाहिँ भगवान बुद्धं दुष्कर चर्या याये थें धायेमाल। न्हाय्कंया चाहिँ झार क्वाकाः नयाः चि नं वये, चिकं नं वये, मेगु ल्वसा धाःसां वये, शरीरय् पुष्टिता नं मरु, लं फिउ नं मरु। अथे यानाः चाहिँ जूसां गुरु लुमंकाः चाहिँ ध्यान च्वनाच्वन। समस्या ला वल, आः छु याये? समस्या वल ला, गुरुं चाहिँ मार्पा गुरुं का भ्व गुरु, भ्व शिष्य, छन्त चाहिँ जीवनय् तसकं तःधं चाहिँ बाधा अडचन वल धाःसा ना, छं स्वयेगु धकाः चाहिँ छगू खाम छगू बियागु दु, च्वयागु दु। ठ्याक्क चाहिँ स्वल, खला चाहिँ तसकं तःधं आपत विपत ला मखुनि। आः थ्व चाहिँ चिठी पुलाः स्वयेगु ई ला मजूनि। का म्वाल, थ्व चिठी छगू चाहिँ सिरोपर यानाः छ्यनय् तये धकाः चाहिँ छ्यनय् तस। अले अनंनिसें उइ ध्यान च्वंसां नं व न्हाय्कं झार गुलि दय्काः नइ, न्ह्याक्व हे नःसां नं प्वाः जाः थें च्वनीगु। नयेगु चाहिँ नये मास्ति वःनि धइगु चाहिँ नये पित्याः मरु। अले चाहिँ न्ह्याबलें चाहिँ म्हुतुइ नं छुं नं छुं चाहिँ नयातःगु थें स्वाद वयाच्वनीगु। अथे जुल। अले चाहिँ अथे यानाः चाहिँ नं वं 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 हानं चाहिँ दच्छि बिते यात व गुफाय्। अले चाहिँ जुया चाहिँ अथे चाहिँ वयाच्वन। जुया वयाच्वन। अले छन्हु दिनय् प्यम्ह न्याम्ह सेंत सिकारीत धनुष बाण ज्वनाः चाहिँ सिकार याः वनीगु जुया चाहिँ जुन सिकारीत नं यक्व हे दु। अन चाहिँ अले जंगलय् भेटे जूपिं छु छु आः जनावरत सिकार यानाः स्यानाः ला छुयाः नइपिं सिकारीत का। अले इपिं स्वम्ह प्यम्ह सिकारीतय् चाहिँ न्हिच्छि अन सिकार मालेत चाहिँ वयाः उखुन्हु दिनय् सिकार मलू। सिकार मलूबलय् ख्वाः भतिचा नं खिन्न, भतिचा तं पिहां वः छ्वःकाः लाकपक हालाः अन हे चाहिँ मिलारेपा ध्यान च्वनाच्वंगु चाहिँ गुफाया न्ह्यःने थ्यंकः वल। थ्यंकः वल का, अले इमि चाहिँ लाकपक चाहिँ आः छु हालेमाःगु हाल का, छुं हे नयेगु मरु का, आः चाहिँ छु यायेगु का, सिकार चाहिँ थौं चूमलाः। नु, थन गुफाय्‌सां छुं दु ला का, दुहां नु धकाः चाहिँ धयाः छम्ह चाहिँ दुने चाहिँ दुहां वः। दुहां वःगुलिं ध्यान च्वनाच्वंम्ह मिलारेपां खने खतं चाहिँ थारा न्हुयाः भुत धकाः चाहिँ चिल्लाय् ज्वनाः पिहां वल व सिकारी। छाय् ले धाःसा म्ह छम्ह क्वँय् क्वँय् वाउँसे च्वने धुंकूम्ह, हाकुसे चाहिँ च्वं, हाकुसे वाउँसे मिखा गाः गाः वंम्ह क्वँय् क्वँय् जुयाच्वंम्ह खंबलय् अन चाहिँ गुफाय् दुने भुत धकाः चिल्लाय् ज्वनाः पिहां वल। अले भुत धकाः चाहिँ ग्यानाः बिस्युं वंगु खनाः मिलारेपा थ्वपागां अन चाहिँ न्ववानाः, जि भूत मखु दाजुपिं, जि चाहिँ छम्ह ध्यानय् चाहिँ तल्लीन जुयाच्वनाम्ह चाहिँ साधु खः। हां, साधु, साधु थें हे मच्वं। हे स्वयेबलय् चाहिँ भूत थें च्वं, पत्याः हे मफु। खः ला चाहिँ? खः, जि चाहिँ साधु खः ध्यान। हां, अले हानं चाहिँ निम्ह चाहिँ स्वम्ह स्वये धकाः चाहिँ दुहां, ए, पत्याः हे मफु, खः का, का। ए, नये हे मखंम्ह चाहिँ छु छु चाहिँ हेला यानाः छु छु चाहिँ धाल। छ्या का, जिमि चाहिँ थौं चाहिँ नये नि मखं, सिकार याः वनागु सिकार चूमलाः, छंके छु दु हिं? आः सिकारी दाजुभाइपिं, आः जिके चाहिँ छु हे दइ? जिगु शरीर स्वयाः धा, व नं चाहिँ गुफाय्, जिगु लं स्वयाः धा, जिके छु दइ? छु नयाच्वन ले छं? खः, अन नयेगु न्ह्यःने दु। न्हाय्कं मनयेगु ला? हे ति, का मेगु दु कि मरु? छंके चाहिँ दुसा दु रा। का चाहिँ थन चाहिँ जिमित नये मास्ति वयाच्वंगु दु, बी मखुसा चाहिँ छन्त दाय्‌फुक्क चाहिँ दायाः चाहिँ स्याये स्याये तिल धकाः चाहिँ ख्यात। आः छिमिसं आमथि ख्यानाः चाहिँ छु यायेगु? जिगु ज्या हे चाहिँ ध्यान च्वनेगु खः, जि छम्ह साधु खः। छिमि पत्याः मजूसा माला स्व। जितः नं ल्ह्वनाः चाहिँ छिमि गन गन मालेमाःगु चाहिँ लाना स्व। छन्त ल्ह्वनाः चाहिँ छु जुइ छन्त? माला स्वये माःसा छिमि माला स्व, पुण्य हे दइ धकाः चाहिँ धयाः इमि ल्याय्म्ह ल्याय्म्ह च्वय्, हुल्याः च्वय् चाहिँ तरंगय्, का, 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 माला स्व, स्वये थन छुं छां दु ला, लाली बिस्कात दु ला, व दु ला धकाः घारर घुरु यानाः माला स्वल। अले छम्हय्‌सिनं चाहिँ व ल्याय्म्ह च्वंम्ह सिकारी चाहिँ हुल्याः चिउ बखतय्, स्वये का, वं चाहिँ तःले तिले बिस्कात दइ धकाः तसकं चाहिँ मिलारेपा थ्वपागाया चाहिँ गंसिगु शरीर ठ्याक्क चाहिँ ज्वनाः, ठ्याक्क ल्ह्वनाः भुक्क ब्वँस्वात वइत। अन चाहिँ जमिनय् ब्वँस्वात। क्वँय् क्वँय् जुयाच्वंगु। अन चाहिँ उकी माथि चाहिँ तपचर्या यानाः चाहिँ थ्व चाहिँ प्यन्हं चाहिँ जमिनय् ल्हानाच्वंगुलिं यानाः चाहिँ तसकं कडा जुइ धुंकू। च्वय् छत्तु ल्ह्वनाः चाहिँ भुक्क ब्वँस्वाःबलय् चाहिँ मिलारेपा थ्वपागायात तसकं अति हे कष्ट जुल। कष्ट जुल, इमिसं न्ह्याइपुगु लहरय् जक अथे याः। तसकं चाहिँ उइत चाहिँ स्याःगु महसुस चाहिँ जुल। खला चाहिँ उइत चाहिँ पिं क्वँय् ला तसकं छाये धुंकूगु खः। अय्‌सां नं चाहिँ तसकं नये मखनाः चाहिँ दुर्बल जुयाच्वंगु शरीर स्यात। हानं मेम्ह नं वल। स्वये स्वये, जिं छकः नं ल्ह्वनाः स्वये धकाः हानं वं नं एक च्वय् ल्ह्वनाः भुक्क ब्वँस्वात। हानं चाहिँ छकः चाहिँ मिलारेपा थ्वपागायात हानं हे तसकं चाहिँ छकः स्याःगु महसुस चाहिँ जुल। थुपिं ल्याय्म्हचात, थुपिं सिकारीत, साधु महात्मा नं चाहिँ छुटे याये मफु। ल्याय्म्हचियो चाहिँ हुल्याःपनाय् साधुयात चाहिँ इमिसं चाहिँ ल्ह्वनाः मखुगु चाहिँ कष्ट चाहिँ बिल। थुम्हु उपरय् चाहिँ जिं अय्‌सां नं छप्ति हे चाहिँ तं पिकाये मखु, करुणा भावय् चाहिँ तये धकाः चाहिँ धयाः थुपिं नं चाहिँ लिपा न्ह्यागु हे चाहिँ जूसां धर्म बोध याये फुपिं, धर्म अंगलय् याइपिं चाहिँ जुइमा धकाः मिखां चाहिँ ख्वबि स्वः स्वः वय्‌काः करुणा चाहिँ तल। अले मेम्ह छम्ह सिकारी, हे, अयो नये मखंम्ह, स्व, नये मखं अन चाहिँ न्हाय्कं झार नयाः चाहिँ म्वानाच्वनागु धकाः चाहिँ धाःगु दु। शरीर स्व गं स्यूम्ह, अय्म्हय्सित नं ल्ह्वनाः चाहिँ दुःख बियेगु ला? व चाहिँ साधु हे खः, व महात्मा हे खः। अय्सां मखुसां नं चाहिँ अयो चाहिँ दुःख बियेगु ला धकाः चाहिँ धाल। साधुपिनिगु पाप लाइ छं धकाः चाहिँ धयाः व चाहिँ स्वम्हम्हय्सिनं, साधु चाहिँ छ न्ह्याम्ह जूसां नं चाहिँ खला, स्व, इमिसं दुःख बिल। जिं ला चाहिँ छुं हे यानागु मरु नि, छं सराप सिराप बी मते, जितः संरक्षण याना बी मते, संरक्षण या नि धकाः चाहिँ धाल। अले मेपिं निम्हय्सिनं इपिं ला चाहिँ धर्म धयागु नं पत्याः मजू, छुं नं मजू, हेला याये थें, का का जिमित नं रक्षा याना, जिमित रक्षा खं ला धकाः चाहिँ अथे याः हेपय् याये थें चाहिँ धयाः इपिं चाहिँ पिहां वन। इपिं चाहिँ स्वम्हं वन, तर चाहिँ साधु तसकं चाहिँ धर्मात्मा बोधिसत्वया थें चाहिँ चर्या स्वभाव चाहिँ क्यनाः चाहिँ अभ्यास यानाच्वंम्ह चाहिँ साधु मिलारेपायात चाहिँ पापयागु कर्म यानाः चाहिँ व हे वर्षय् इपिं चाहिँ सिकारत चाहिँ छम्ह चाहिँ व ल्ह्वनाः चाहिँ मिलारेपायात ब्वस्वाःम्ह, अन हे चाहिँ थ्व धर्म, अन हे चाहिँ थ्व चाहिँ अथे जूबलय् इमित चाहिँ पापया कर्मया फल धकाः चाहिँ धायेत्यनागु का। तर साधुपिन्त ध्यान बोधिसत्व चर्या अभ्यास यानाः ध्यान यानाच्वंपिन्त चाहिँ धर्मपालपिन्सं रक्षा याना तइ। झी बालय् बालय् नं महांकाल द्यः धर्म चाहिँ धर्मशासक धकाः रक्षा याइगु अथे दुं थें तुं। तर चाहिँ बोधिचर्या अभ्यास यानाच्वंपिन्त धर्मपालपिन्सं रक्षा याइगु। अले इमित चाहिँ दुःख बियेवल ला, विघ्न बाधा यावल ला धर्मपालपिन्सं ज्वनिगु। अथे धाये थें तुं तसकं चाहिँ थ्व धर्मया अभ्यास यानाच्वंम्ह चाहिँ साधु मिलारेपायात चाहिँ दुःख ब्यूगु कारणं यानाः चाहिँ व हे वर्षय् चाहिँ व चाहिँ ल्ह्वनाः चाहिँ ब्वस्वाःम्ह सिकारी छम्ह छम्ह अन हे चाहिँ क्षेत्रीय अधिकारीया चाहिँ वं चाहिँ बानं क्यय्काः स्यानाबिल। उयो कुकर्मया फल। अले अथे हे मेम्ह छम्ह ल्ह्वनाः चाहिँ ब्वस्वाःम्हय्सिया उकिं नं मिखा तःजिनाः कां जुल। अले छुं हे मयासें क्षमा फ्वनावःम्ह इमित चाहिँ छुं हे मजू हं। आः थन चाहिँ छगू छु ले धाःसा कर्मया फल। कर्मया फल, गुलिं गुलिं कर्मया फल मेगु जन्मय्, मेगु मेगु जन्मय् वइ। गुलिं कर्मफल अन हे अन हे क्यनीगु दु धकाः चाहिँ बुद्ध भगवानं झीत यक्व हे धयाबिज्याः। थथे चाहिँ बोधिसत्व अभ्यास चर्या लगे जूम्ह बोधिसत्वयात दुःख ब्यूगु कारणं यानाः निम्हय्सिनं तत्कालय् चाहिँ कर्मफल भोग याये माल। अथे जू धकाः चाहिँ थ्व थोपागा मिलारेपां थः शिष्यपिन्त छचलं तयाः चाहिँ कना च्वनाबिनाच्वन। अले अनं लिपा चाहिँ ध्यान याना हे च्वन चाहिँ वसपोलं। अले अनं लिपा यक्व हे चाहिँ वर्ष चाहिँ बिते जुल। व चाहिँ तुयु चाहिँ सलयु वा धाःगु चाहिँ पहरयु थासय् चाहिँ गुफाय् थः निन्हु बियागु नं चाहिँ कोट नं चाहिँ भ्वाभ्व भ्वाभ्व व चाहिँ दये धुंकल। अले व भ्वाभ्व दुगु चाहिँ कापः बहनी द्यनेत चाहिँ फुंगया रूपय् चाहिँ छ्यलियो। अले मेगु कापः निकू तुकु, स्वकू प्यकू चाहिँ तुक जुल। आः छेँ व चाहिँ झी चाहिँ म्हय् भुनेत हे मगात। म्हय् भुंसा क्वयेत मगाः, क्वय् भुंसा चाहिँ च्वयेत मगाः। आः छु याये? सुइयु ला धकाः चाहिँ मतिइ वल। अथे चाहिँ मतिइ वःबलय् सुइत चाहिँ थः ई हे मरु, समय हे मरु। अथे जुयानिंतिं म्वाल, थ्व सुयाच्वने मखुत। म्हय् छकू च्वय् छकू चाहिँ भुन, क्वय् छकू चाहिँ भुन। अथे यानाः चाहिँ वं उखं चाहिँ जसोतसं चाहिँ तरे यानाः अथे यानाः चाहिँ वं च्वन। उयो जीवनय् तसकं आत्मत्यागी थें छुं चाहिँ लं भुनेत हे मगाः। नयेगु चाहिँ झी न्हाय्कंयो चाहिँ झारपात जक हे। अथे यानाः चाहिँ जूसां नं वं चाहिँ नयाः जीवन हनाः अथे यानाः चाहिँ वं चाहिँ अथे यानाः बिते यानाः चाहिँ च्वन। अले वनाच्वन। अले अयो व गुफाय् ध्यान यानाच्वन। हानं चाहिँ छगू बखतय् यक्व हे ई वसेंलि हानं चाहिँ उयो गुफां पिने छगू चाहिँ पिने कोलाहल, च्याम्ह झिम्ह मनूत हार्र हुर्र हालाव चाहिँ ताये दत। सु वःगु जुइ? रिचा उइत चाहिँ सु वःगु जुइ? गुपिं वःगु जुइ धकाः चाहिँ धियो अथे चाहिँ जुल। अले उ बखतय् नं सिकारत वः, सिकारत च्याम्ह झिम्ह हे दु। अले इमिसं चाहिँ सिकार यानाः चाहिँ आः छु जनावर चाहिँ छम्ह निम्ह स्याना हः। व स्याःपिं चाहिँ जनावरत चाहिँ ज्वना वयाः आः गन च्वनाः चाहिँ मि च्याकाः जनावरत चाहिँ अले चाहिँ उइत मि च्याकाः मि छुयाः उयो ला चाहिँ नया वने धकाः चाहिँ ठ्याक्कै वः। व चाहिँ ध्यान च्वनाच्वंगु गुफाय् न्ह्यःने लात। अले गुफाय् न्ह्यःने न्याःबलय् चाहिँ सिकारत छम्ह निम्ह दुहां वयाः न थ्व वाइ वःसा गुफाय् दुने च्वने माली का धकाः निम्ह चाहिँ सिकारत न्हापा थें हे सिकारत निम्ह चाहिँ दुहां वल। दुहां वःबलय् उबलय् नं अथे हे इपिं निम्हं चाहिँ सिक्क सात वंकाः चाहिँ थारा नल, "भूत, भूत, गुफाय् ला भूत, भूत" धकाः निम्हं चाहिँ ब्वाँय् वल। अले पिने च्वंपिं चाहिँ शिकारीतय्, "हँ, न्हिनय् नं भूत वइ ला? चाहिँ जुइ जाः मखु।" "खः या, वाउँसे क्वें या क्वें, मिखा गाः वंम्ह अय्‌म्ह छम्ह चाहिँ दु, तक्क दिनाच्वं खइ मखु, का जिपिं नं वये नु" धकाः चाहिँ स्वः वन। सकलें चाहिँ वनाः चाहिँ अन स्वः वन, बुराम्ह शिकारी नं चाहिँ दु। भूत, इपिं नं भतिचा ग्याःथ ग्याःथ जुल। अले लिपा चाहिँ वं मिलारेपां नवानाः धाल, "भूत मखु, जि चाहिँ भूत मखु। छु ले, जि साधु, पर्वतय् ध्यान यानाच्वंम्ह चाहिँ साधु। जि बांलाक चाहिँ मनया, न्हाय्‌कं झार जक नयाच्वंगुलिं थथे दुर्बल जूगु खः, थथे क्वें खने दु।" ए, अले इपिं भतिचा चाहिँ श्रद्धावानपिं शिकारीत, "ए, चाहिँ छं बांलाक चाहिँ नये मखंगुलिं अथे जू ला?" धकाः चाहिँ धाःबलय् इपिं शिकारीतय् चाहिँ तसकं दया माया वन। ओहो, अय् न्हाय्‌कं झार जक नयाः उलिउलिमछि चाहिँ योग ध्यान यानाः नं फइ ला? साधु, अय्‌सा चाहिँ जिमिसं चाहिँ छपिन्त का थ्व ला छपाँय् बी, छपिं च्या न्हिन तरे जुइ, ला नयाः अथे यानाः चाहिँ ध्यान या नि धकाः चाहिँ, अले इमिसं चाहिँ शिकार यानाः हयाः चाहिँ उकी ला छपाँय् उइत बियावन। अले भो साधु, छपिं चाहिँ ध्यान याना बिज्याइ, योग याना बिज्याइ, यक्व हे पुण्य दइ, छपिंके मन्त्र शक्ति नं यक्व हे दइ। अथे जुयाः चाहिँ जिमिसं चाहिँ जीवनय् चाहिँ गुलि नं स्यानापिं प्राणीपिं, इपिं सुगति, भिंगु भुवनय् लायेमाल धकाः चाहिँ आशिका याना बिज्याहुँ। अले चाहिँ आः जिपिं शिकारी, मेगु ज्या दु मखु, जिमि ज्या हे शिकार यानाः नयेगु, अथे जुयाः चाहिँ जिमिगु पाप नं शोधन याना बिज्याहुँ नि धकाः चाहिँ धाल। ज्यू, हस्, जिं यानाबी धाल। अले थ्वपागा मिलारेपाया उखुन्हु दिनय् इमिसं बियावंगु चाहिँ ला नयेगु चाहिँ दुबलय् वया शरीरय् तसकं स्फूर्ति वल हं, तसकं ताकत वल हं, उलिमछि चाहिँ ला नं ला दनन्द दये धुंकूगु चाहिँ ला इन्द्रिय नं चाहिँ तसकं तीक्ष्ण जुयावल हं, अभ्यास नं चाहिँ तसकं बांलाक याये फत हं। अले चाहिँ व याये फुबलय् चाहिँ छकलंया दच्छिया छकलं धाये थें तुं शून्यताया चाहिँ महासुखया शून्यतारूपी बोधि ज्ञानया नं आभास जुयाः चाहिँ चायावल हं। अले बल्ल वइत चाहिँ छगू महसुस जुल। एकान्तय् ध्यान च्वनाच्वंपिं योगीपिन्त, भिक्षुपिन्त थथे आहार दान यायेगु चाहिँ तःधंगु पुण्य धकाः चाहिँ धयातःगु थुकिं हे मखु ला जुइ धकाः धयाः अय् वल। अले इमिसं बियावंगु चाहिँ ला छुयाः नयेगु, अथे याना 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 चाहिँ च्यान्हु गुन्हु च्यान्हु बाछि वन। अले वन, अले बाकिगु ला झन छपाँय् दनिगु खः। लिपा चाहिँ आः न्हिथं अथें गुफाय् तयातयागु जुयाः बाकिगु छकूचा चाहिँ लाय् की दायाच्वन, तुं की दाये धुंकल। का, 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 आः छु यायेगु का, छकू थुलि ला चाहिँ बचय् जू, तुं की दाल। आः थुपिं तुं कीत बिस्तारं लिकनाः चाहिँ बाकिगु ला नये माली धकाः चाहिँ बिचाः वःबलय् आः गन, आः थ्व चाहिँ तुं कीतय् इमिसं नं चाहिँ नयाच्वंगु थ्व ला हला। आः हानं इपिं लिकनाः चाहिँ जिं ला नये धायेबलय् इमिसं नयाच्वंगु चाहिँ नसायात लाकाः नये थें जुइ। म्वाल, थ्व चाहिँ बांलाःगु चिज हे मखु धकाः चाहिँ बरु कीतय्सं नःसां नल, इमिगु चाहिँ नसायात जिं लाकाः नये मखु धकाः व लापाय् ल्यं दइगु छकू इमित हे त्वःताबिल। थः हानं हे चाहिँ न्हापाया हानं चाहिँ न्हाय्कं झार माला हयाः न्हाय्कं झार चाहिँ मनाः व नयाः चाहिँ ध्यान यानाच्वन। अले चाहिँ ध्यान याना चाहिँ च्वना, ध्यान यानाच्वन। थ्वपागा मिलारेपा एकचित्त यानाः गुरु निर्देशनय् ध्यान योग चित्त यानाच्वन। अले चाहिँ छन्हुया चाहिँ चान्हय् उइत अद्भुत जुल। छम्ह सु सु शिकारी ला मखु, छम्ह मनू चाहिँ दुहां वल। अले उ टाइमय् चाहिँ व द्यनेत्यंगु ला मखुनि, ध्यान हे यानाच्वन। अथे जुयाः चाहिँ नवाये मज्यू सुंक च्वनाच्वन। व मनू ला चाहिँ गुफाय् उखे माजु, थुखे माजु, थुखे माजु। थ्वपागा हे न्हिलेमास्ति वल उबलय्। जि चाहिँ न्हिनय् हे थ्व चाहिँ खिउँसं चाहिँ गुफाय् थःत माःगु छुं हे माले मफु। थ्व मनू ला चाहिँ चान्हय् वयाः चाहिँ छु माःगु थुया, थ्व गुफाय् धकाः। तसकं न्हिलेमास्ति वः थें जुल। अले लिपा चाहिँ मामा मामा छुं नं चाहिँ माले मफुत जुइ, ख्वाराक्कन तुं हानं चाहिँ न्हिलाहानं तुं पिहां वन। हे रेचुङपा, जि ध्यान च्वना चाहिँ उबलय् थ्व नं चाहिँ घटना चाहिँ छगू जूगु दु धकाः चाहिँ उइत कं का। अले अनं लिपा चाहिँ हानं चाहिँ ध्यान च्वना च्वना चाहिँ छगू समय चाहिँ हानं शिकारीत वल। हानं चाहिँ शिकारीत वल। अले चाहिँ उ टाइमय् चाहिँ जिं हला खालि चाहिँ म्हय् लं चाहिँ हिसाबं चाहिँ झुत्रो झुत्रो हे जुइ धुंकल। अले चाहिँ व छुत्रो कापः किपः चाहिँ सुइयो चाहिँ जिके मुलसुका नं मरु। अथे जुयाः चाहिँ व टुक्रा टुक्रा कापःयात चाहिँ टुक्रा टुक्रा चाहिँ झी गथः चिनाः जक म्ह छम्हं बेरय् यानातयो। नयेगु चाहिँ थथे हे न्हाय्कं चाहिँ चार। अले हानं चाहिँ छकः चाहिँ सिकारत चाहिँ दुहां वयाः सिकारिं चाहिँ बान चाहिँ उइत चाहिँ ध्यान यानाच्वंम्ह चाहिँ थोपागा मिलारेपायात चाहिँ क्यनाः, का छ भूत कि मनू? का छन्त चाहिँ स्यायेत्यल धकाः चाहिँ धाः वल सिकारिं। अले मुसुक्क न्हिलाः चाहिँ थोपागां, जि भूत मखु, जि चाहिँ साधु, जि चाहिँ थथे खः धकाः चाहिँ धाल। ए, छ साधु ला धकाः चाहिँ धाःबलय्, अले उकी मध्ये उखुन्हु दिनय् चाहिँ दुहां वःपिं सिकारत चाहिँ प्यम्ह न्याम्हय् मध्ये उइत चाहिँ म्हस्यूम्ह लात। वं चाहिँ म्हसीकल ठीक, छ थोपागा ला धकाः चाहिँ न्यन। अँ, खः, जि थोपागा खः। ए, ओहो, छ गामय् वःगु धकाः चाहिँ न्यनागु खः ला? छिमि निनिं नं धाःगु खः, ककां नं धाःगु खः, ओहो। उबलय्‌निसें चाहिँ छ थन हे ध्यान च्वनाच्वनागु ला? खः दाजु। जि चाहिँ न्हापा चाहिँ मेगु गुफाय् ध्यान च्वना, आः थ्व गुफाय् चाहिँ ध्यान च्वना। उबलय्‌निसें चाहिँ जि ध्यान हे ध्यान। अय्‌सा छ थन हे दु का? अँ, 5 दँ 6 दँ हे दत, जिमिसं मखंनिगु का। ओहो, गुफाय् छ गं स्यू ले छ? खः, जि नयेगु चाहिँ, जि भिक्षा चाहिँ काः मवना कुने। जि न्हापा चाहिँ ककाया कारणय् थथे जुल, निनिया कारणय् थथे जुल, अथे जुयाः उपत्यकाय् चाहिँ क्वहां वनाः भिक्षा काये हे मखु धकाः चाहिँ जिं प्रतिज्ञा यानातया। अथे जुयाः चाहिँ जिं भिक्षा काः मवना। थन हे चाहिँ खुसि चाहिँ नापं बुया वयाच्वं, न्हाय्कं मां लिना हयाः न्हाय्कं मां हे म्वानाः नयेगु खः। ए, अथे जुयाः चाहिँ छ गं स्यू का धकाः चाहिँ धाल। अले आः जिमि चाहिँ सिकार याना वया, जिमि नं चाहिँ नये मास्ति वः। छंके छुं नयेगु भतिचा चाहिँ मरु ला? जिमित नं चाहिँ ब्यु ला। लिपा चाहिँ थथे वयेबलय् चाहिँ हानं छन्त चाहिँ उके बदला पुलाबी का। आः जिके छु दु धाये, थ्व हे न्हाय्कं चाः, न्हाय्कं चाः, व जक हे ला, व जक हे। का अले मेपिं छु याये, आः चाहिँ नयेगु हे छुं मरु, न्हाय्कं चाः नयेगु ला? का का, न्हाय्कं चाःसां दाय्की का धकाः चाहिँ न्हाय्कं चाः दाय्कल। न्हाय्कं चाहिँ अन हे चाहिँ दाय्कल। अले मेगु छु लासकु नं मरु ला? मरु। न्हापा चाहिँ छकः चाहिँ सिकारतय्‌सं लासकु बियावंगु खः, व मदये धुंकल, लिपा चाहिँ काये मरु। छु याये ले अय्‌सा? का न्हाय्कं लायो सट्टा चाहिँ लाये धकाः चाहिँ झीसं चाहिँ लाये धकाः चाहिँ मतिइ तयाः ना न्हाय्कं हे थपय् या धाल, न्हाय्कं। अले न्हापा चाहिँ छं लालि नयातयागु क्वँय् अयो छकू निकू नं मरु ला? अयो नं मरु। का क्वँय्‌या सट्टा नं चाहिँ न्हाय्कं हे थपय्, हानं न्हाय्कं थपय् यात। अले लिपा, सय् छं चि मरु ला? चि, चि तयेमाः चि, चि नं मरु जिके। का चिया सट्टा नं न्हाय्कं हे थपय्, का चिया सट्टा नं न्हाय्कं, हलुया सट्टा नं न्हाय्कं। ओहो, थयो चाहिँ नयेगु ला? थयो हे नयाच्वना। अथे जुयाः चाहिँ छ मनू थें मजू, भूत थें चाहिँ च्वंसा धकाः चाहिँ तसकं चाहिँ दया माया। छथें चाहिँ दीन दुःखीम्ह संसारय् चाहिँ सुं हे मरु का, हरे छथें चाहिँ दुःखीम्ह खँ हे मखं धकाः सिकारीतय् चाहिँ अथे धाल। अथे धाःबलय्, हे दाजुपिं, हे सिकारीपिं, अथे धया बिज्याये मते। अथे धया बिज्याये मते। थ्व जुनि, मनुष्य चाहिँ जुनि प्राप्त यानाबलय्, प्राप्त यानाच्वनागुलिइ थ्व संसारय् जिथें चाहिँ भाग्यशालीम्ह, उत्कृष्टम्ह च्वय् लाःपिं मेपिं दइ हे मखु। मार्पा गुरु नापलानाः चाहिँ जिं थयो ज्ञान कयाः चाहिँ अयो अभ्यास यानाः छगू हे जन्मय् बुद्धत्व प्राप्त याये धकाः चाहिँ अयो यानाच्वनागु। ए दाजुपिं, छपिन्सं जितः नीचम्ह, दरिद्रम्ह धकाः चाहिँ संज्ञा याना बिज्याये मते। जि चाहिँ मेपिं गुरुपिं थें चाहिँ लाभयो चाहिँ जुयो, काय्‌थाय् नयेथाय् चाहिँ ब्वाँय् जुयो, बांलाक चाहिँ जुयो, अथे मयाना। अयो मयासें जि ध्यान यानाच्वना धकाः चाहिँ धयाः इमित चाहिँ थुइका बिल। आः छिपिं सिकारीपिं, हे दाजुभाइपिं, हला, छिमिसं चाहिँ स्व, झीयो तिब्बतय् अयो निंमार्पा गुरुयो चाहिँ अयो चाहिँ बांलाक बुद्ध धर्म प्रचार प्रसार जुयाच्वंगु दु। झी हे मार्पा गुरुपाखें कार्ग्युपा चाहिँ परम्परायो चाहिँ अयो चाहिँ बुद्धयो चाहिँ ध्यान यायेगु, अभ्यास यायेगु शिक्षा प्रचार प्रसार जुयाच्वंगु दु। छिमिसं मनुष्य जन्म गुलि काये थाकु स्यू ला? अथे जूसां छिमिसं चाहिँ छुं हे धर्मय् मतिइ मत। अयो मनुष्य धर्मयात चाहिँ सितिं छ्वयाच्वन। खालि पापय् पाप कुबियाः चाहिँ अथे यानाच्वन। सिकारय् सिकारय् चाहिँ जीवन बिते यानाच्वन। अयो स्वये ला चाहिँ झीगु जीवन ला गुलि तःधं, गुलि तःधं धकाः चाहिँ धयाः इमिथाय् चाहिँ न्ह्यःने च्वनाः न्यापु तसकं चाहिँ बांलाःगु श्लोक चाहिँ म्ये हालाः क्यन। हे कारुणिक मार्पा गुरु, छपिनिगु चरण कमलय् थ्व थोपागा मिलारेपां चाहिँ भ्वपुयाः चाहिँ च्वना। हे गुरु, संसारया मोह बन्धनयात चाहिँ त्याग यायेगु चाहिँ क्षमता, सक्षम यायेगु चाहिँ जितः चाहिँ बियाबिज्याहुँ। जि आः तुयु मसैं सलयु वा धाःगु चाहिँ पहरय् अन च्वंगु गुफाय् मध्यम मार्ग अयो चाहिँ जि ध्यानय् चाहिँ च्वनाच्वना। हे गुरु, जि चाहिँ भवदो चाहिँ भथौ चाहिँ कापःयो चाहिँ मुनातंगु वयो फुंग दय्काः उके जि चाहिँ सुखी जुयाः आनन्दं चाहिँ ध्यान च्वना चाहिँ च्वना। जिगु म्हय् भुनित नेपालय् दय्कातःगु सुतियो कापः टुक्रा टाक्रा चाहिँ बचय् जुयाच्वं, वया चाहिँ गथः चिनाः चाहिँ म्हय् भुना तया। हे गुरु, पुलिं नं चाहिँ थयो चाहिँ का छपु निपु चाहिँ जक तया चिनाः चाहिँ जिं अथे यानाः चाहिँ थयो चाहिँ शरीरयात भुना तया। 7 मासत्यो चाहिँ तरंगयात न्हाय्कं झाः जक चाहिँ नयाः जिं तरे यानाच्वना। थथे चाहिँ जितः थयोलिइ हे जितः सन्तुष्ट जुयाः योग ध्यान याये फु, अयो आशीर्वाद बियाबिज्याहुँ। हे गुरु, गुम्ह मनूके सुसंस्कार भिंगु संस्कार हे चाहिँ दइ मखु, अय्‌पिन्सं चाहिँ छु धर्म याये फइ? उकिं हे सिकारी दाजुभाइपिं, झुठगु अयो चाहिँ दया जितः चाहिँ क्यने मते। जि चाहिँ धर्म अभ्यास हे चाहिँ बांलाक यानाच्वना। अभ्यास बांलाक यानाच्वनागुलिं चाहिँ छिमिसं चाहिँ व्यर्थ नं चाहिँ जितः चाहिँ हला, जितः चाहिँ पंगलः थने मते। हे सिकारी दाजुभाइपिं, आः सूर्द्यः बिनावनी नं, बहनी जुइ नं, खिउँसे च्वनावनी नं, छिपिं नं चाहिँ थःथःगु चाहिँ छेँय् हुँ। मृत्यु धइगु चाहिँ थयो चिज खः। झीत चाहिँ सुचं बियाः का छन्त का वयेत्यल, अन्त का वयेत्यल धकाः सुचं बिया वइ मखु। नकतिनि थन च्वंम्ह मनू मदयाच्वनी, अन च्वंम्ह मनू मदयाच्वनी। कालं चाहिँ झीत चाहिँ ठेगाना चाहिँ मरु। अथे जुयाः चाहिँ जि मार्पा गुरुं बियातःगु बुद्धत्व साधन यायेगु, अयो याये त्यना। व्यर्थ नं चाहिँ म्वाःमरु चाहिँ खँ ल्हानाः चाहिँ जितः पंगलः थने मते, जितः चाहिँ ध्यान यायेगु चाहिँ मौका बियाबिज्याहुँ, समय बियाबिज्याहुँ धकाः चाहिँ इपिं सिकारीपिन्थाय् न्ह्यःने तसकं बांलाक चाहिँ थ्व प्यपु म्ये दय्काः छन्दबद्ध यानाः चाहिँ म्ये हालाः क्यन। म्ये हालाः क्यंबलय् चाहिँ इमि सिकारीतय् चाहिँ प्यम्हय्सियां चाहिँ दुने थ्यंक दुहां वन। वं ब्यूगु म्ये ला अथें कण्ठय् वल। ओहो, धात्थें मानय् यायेमाःम्ह योगी साधु खः का। थ्व चाहिँ थ्वपागा। आः इमिसं ला मस्यू। ओहो, छं चाहिँ थ्वपागा जीवनय् अपाय्‌धं अपाय्‌धं पाप यानाः नं हानं मार्पा गुरु नापलानाः अपाय्‌धं चाहिँ छं शिक्षा काल। जिपिं ला पापीत हे खः, छपिनि चाहिँ नजरय् धन्य धन्य धकाः चाहिँ धयाः इमिसं तारिफ यानाः तसकं चाहिँ बांलाः नि। तर चाहिँ छु ले धाल धाःसा आः छपिं थें तुं आमथे तसकं दरिद्र जुयाः न्हाय्कं झार जक नयाः म्हय् त्वपुइत हे मगाक नांगां थें चाहिँ च्वनाः थयो भ्वाथो चाहिँ घच्याः च्वंगु गुफाय् अथे ध्यान यानाः आमथे धर्म ला चाहिँ जिमिसं याये फइ हे मखु। का जिमिसं आः जीवनय् गथे जुल, न्ह्यागुसां चाहिँ धर्म अंगलय् याये, गथे फु जिमिगु चाहिँ मनय् गथे वल अथे जक याये धकाः बिदा कयाः इपिं लिहां वन। अले अनं चाहिँ निन्हु प्यन्हु न्यान्हु ति लिपा व क्यांचा धकाः धाइगु थ्वपागा चाहिँ जन्म जूगु स्थानय् छगू महोत्सव मेला लगे जुल। छु मेला धाःसा चैत्य दय्केगु मेला। आः झी जूसा लुचिद्यः थाय् धाये थें तुं, अब चायागु ला छुके छुके चिबाद्यः दय्केगु, इत प्रतिष्ठा यानाः अथे याःगु चाहिँ मेला लगे जुल। यक्व हे मनूत चाहिँ चैत्य दय्केगुलिइ चाहिँ भाग काः वल हं, पुजा यायेत चाहिँ फलफुल मरिचरि छु छु दु घ्यः घी अयो चाहिँ ज्वनाः वनाः यक्व हे हुल हुल दु हं। अले अन हे चाहिँ मेलाय् चाहिँ थुपिं सिकारीतय् चाहिँ थ्व चाहिँ थ्वपागां हाःगु म्ये चाहिँ कण्ठ वःगु जुयाच्वन। अले अथे जुयाः चाहिँ अले चाहिँ म्ये हालाः प्याखं हुलाच्वंपिं नं दु। अले इपिं सिकारीतय्सं तसकं बांलाक चाहिँ थ्व मिलारेपां लय् तः थें लय् तयाः थ्व चाहिँ अन मेलाय् व म्ये हालाः क्यन। अले म्ये हालाः चाहिँ क्यंबलय् अले व मेलाय् उखें थुखें चाहिँ वनाः भिक्षा कयाः तसकं दरिद्र चाहिँ जुयाः उखें थुखें चाहिँ जुयाच्वंम्ह मिलारेपाया गुरुया केहेँ प्यता व नं चाहिँ व मेलाय् वयाच्वंम्ह। अले चाहिँ थ्व सिकारी दाजुभाइपिं प्यम्ह न्याम्ह मिले जुयाः चाहिँ अति हे बांलाःगु चाहिँ म्ये हाःबलय् उइत दुने थ्यंक वन। थः दाजुं हाःगु धकाः म्ये धकाः मस्यू वं। दुने थ्यंक वनाः चाहिँ न्यनाः इमि म्ये हाले सिधय्काः, ओहो सिकारी दाजुभाइपिं, छिमिसं म्ये हाःगु ला तसकं बांलाः। आम पक्का हे चाहिँ आम चाहिँ म्ये चाहिँ गु चाहिँ च्वयाः चाहिँ हाःम्ह ला व ला चाहिँ बुद्ध थें जुइ। व हे थाहां वंम्ह तसकं बुद्ध थें हे चाहिँ थाहां वंम्हय्‌सिनं हे चाहिँ दय्‌कूगु म्ये जुइ धकाः चाहिँ धाल। अले अब शिकारी दाजुकिजापिन्सं व चाहिँ थ्वपाया गाया केँ धकाः ला सि हे स्यू। अथे जुयाः निंतिं अले इमि चाहिँ दाजुलिसे चाहिँ नापलाः, अयो दु, दाजुलिसे नाप मलाः धकाः नं मस्यू। इमि शिकारीतय्‌सं, थ्वं चाहिँ उइ दाजुया चाहिँ म्ये जुयाः चाहिँ प्रशंसा याःगु का। दाजु चाहिँ बुद्ध थें, उइ चाहिँ दाजुम्हय्‌सिनं चाहिँ च्वः धकाः वं नं पक्का हे स्यू जुइ। अथे जुयाः दाजुम्हय्‌सिया तारिफ प्रशंसा याःगु का धकाः चाहिँ शिकारीं चाहिँ न्हिलाः धाल। अले धाःबलय् प्यतां चाहिँ थ्वपागा थः दाजु चाहिँ गामय् वयाच्वन। गामय् चाहिँ ध्यान च्वनाच्वन। वं ला सि हे मस्यूनि। थः खालि चाहिँ उखें थुखें चाहिँ नये मदयाः भिक्षा कयाः फुक्कसिनं तिरस्कार घृणा यानाः चाहिँ फुक्क हेला याना हइ। अयो चाहिँ जुया चाहिँ जुयाच्वं। थ्व शिकारीतय्‌सं नं जितः हेला यात धकाः चाहिँ मिखाय् ख्वबि तयाः, हे शिकारी दाजुभाइपिं, जितः चाहिँ गयो जक हेपय् यानाः चाहिँ छिमिसं चाहिँ छु धयो? जि चाहिँ जवान थन चाहिँ मचाबलय् चाहिँ जिमि बाः सिनावन। जि मां चाहिँ जि मांलिसे चाहिँ हनाच्वना। जि चाहिँ थयो कारणं यानाः मांयात चाहिँ ग्वाहालि याःपिं हे मरु। आखिर अयो बिरामी जूबलय् चाहिँ जिं वासः तक हे काये मफुत। मांयो चाहिँ लास वया छेँय् लानाच्वन। लास द्यंकेत चाहिँ छकः चाहिँ ग्वाहालि याः वा धयाः चाहिँ गामय् वःपिं चाहिँ सुं हे मरु। अयो चाहिँ जिमि मांयात चाहिँ दुःख जुल, जितः दुःख जुल, जिमि दाजु नं चाहिँ गन गन चाहिँ थ्व संसारय् ठेगाना हे मरु, नाप मलाः हे 15-20 दँ दये धुंकल। अयो चाहिँ फ्वना फ्वना चाहिँ दुथे फुथे नयाच्वंम्ह चाहिँ थथे चाहिँ मिसा मचा प्यतायात नं चाहिँ छिमिसं चाहिँ अथे गिजय् याये ल्वः ला धकाः चाहिँ शिकारी दाजुभाइपिन्त ठ्याक्क धाल। अले इमिसं चाहिँ ला मस्यू। अले ठ्याक्कै अन थाय् लाक जेसी हे व नं चाहिँ मेलाय् चाहिँ वं का व प्यतायात खंका, प्यता, वं ला म्वाल म्वाल थन वा धकाः चाहिँ सःतल। प्यता, छन्त चाहिँ व इमिसं गिजय् याःगु मखु, हेस्याःगु मखु, छं मसिल जुइ, छं दाजु चाहिँ थन हे दु, मस्यू ला धकाः चाहिँ दाजुया नां कयाः खतनामि। हां? जि दाजु थन दु, थ्वपागा? अँ, थन दु। छं नाप मलानि? नाप मलानि, नाप मलानि, जेसी, जिं नाप मलाः, नाप मलानि, गन दु ले? उइ तत्कालय्, ओहो, दाजु थन दु धयाः खतनं याकनं चाहिँ न्याये, व चाहिँ नापलाये वनेगु चाहिँ रहर जुल। अले चाहिँ अले शिकारीतय्‌सं चाहिँ अय्‌नं चाहिँ मरङ च्याङ्से कन्हय् ला थौं कन्हय् ला नये मास्ति वयाः व चाहिँ सी थें च्वंम्ह धकाः नं प्याच्च धाःगु चाहिँ वं चाहिँ ताः जुयाच्वन। अले जेसीं खः, जिं उखुन्हु नापलाना वया। छिमि दाजु चाहिँ आः थौंकन्हय् चाहिँ बांलाःगु चाहिँ गुरुके चाहिँ धर्म कयाः धर्म अभ्यास यानाच्वं। उखुन्हु चाहिँ थुगु गुफाय् नापलाना वया, आः अय्‌सां नं अन हे चाहिँ दइ धकाः चाहिँ धाल। ए, अथे खः ला? अँ, अय्‌सा का। जि दाजु चाहिँ जि नापलाः वने। ए, नये मखंक अथे हानाच्वं ला धकाः चाहिँ, अँ धकाः चाहिँ सीका। का, अय्‌सा चाहिँ दाजुत नापलाः वनेमाल धकाः चाहिँ थः भिक्षाय् फ्वना हयाः चाहिँ छगू थासय् चाहिँ मुंकातःगु चाहिँ छगू चाहिँ बोराय् छ्व, घ्यः, नौनी, ला, अयो चाहिँ फुक्क चाहिँ यंकाः अन चाहिँ सीकाः जिमि दाजु थन दु धकाः चाहिँ धयाः अथे तसकं चाहिँ लय्‌लय्‌तायाः गन गुफाय् दइ, गन गुफाय् दइ, गुफा पतिं स्वसं वन। स्वसं वन, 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 ठ्याक्क चाहिँ थः दाजु दु चाहिँ, व चाहिँ तुयुम्ह सलयो वा चाहिँ पहरा धाःगु चाहिँ गुफाय् ठ्याक्क चाहिँ ध्वरुल। ध्वरुल। न्हाय्‌कं झार जक चाहिँ आहार नसा नयाः मिखा गां गां वंम्ह म्ह छम्हं हे हाकुसे वाउँसे चाहिँ च्वनाच्वने धुंकूम्ह। शरीरय् चाहिँ बल मरुम्ह, भ्वाथःगु घच्चापुसु चाहिँ थासय् चाहिँ च्वनाच्वंम्ह। पहिला ला चाहिँ दुहां वंबलय् पत्याः मजू, दुने मनू, अय्‌म्ह मनू छम्ह ध्यान च्वनाच्वंगु दु। भचा थारा थें नं चाहिँ जुल। उइ नं चाहिँ प्यता केहेँम्हय्‌सिं नं चाहिँ भूत हे ला धकाः चाहिँ थें नं च्वन। भचा ग्यात। थः दाजु धकाः चाहिँ म्हसीके मफुनि। आकन सु भूत हे खः ला धकाः चाहिँ चिसकं ग्याकाः न्यंबलय्, मखु, जि चाहिँ थ्व हे गामय्‌म्ह थ्वपागा मिलारेपा। हां? उइ चाहिँ झस्के जुल। थेक बांलाक स्वये ला तसकं न्वःम्ह छिं ख्वाः चाहिँ हे हे कुं ख्वाः। मिखा गाः गाः वं म्ह छम्ह क्वँय् क्वँय् बुद्ध भगवान खुरय् दुष्कर चर्या यानाः च्वना बियाबलय् गथे खः अथे हे। भ्वाथः चाहिँ तसकं घच्चापुसु थाय्, म्हय् चाहिँ लं हे चाहिँ मरु, वाँय् वाँय् चाहिँ ख्वयाः बिलाप यानाः दाजुम्हय्‌सित चाहिँ घय्‌पुनाः तसकं चाहिँ वाँय् वाँय् ख्वया। हे दाजु, छं व चाहिँ जितः चाहिँ थथे वइबलय् जितः नापलाये म्वाः ला? सूचना बी म्वाः ला? छ व चाहिँ 4-5 दँ दये धुंकल चाहिँ जितः चाहिँ। जि चाहिँ केहेँ दाजु नापलाये चाहिँ जिके चाहिँ गयो चाहिँ लहर मरु ला, छं जितः चाहिँ नापलाये म्वाः। गयो अवस्था चाहिँ छं स्व, छं ल्याय्म्ह तिनि, वर्ष चाहिँ दु मखुनि, गयो चाहिँ जीवन चाहिँ छं चाहिँ अंगाले याइनु। कम से कम मेपिं नं धर्म याःपिं ला यक्व हे दु। गयो बांलाक धर्म याःसां नं चाहिँ साक्क नयाः, भिंक नयाः, दरबार थें जाःगु चाहिँ छेँय् च्वनाः अथे, छं नं अथे याये फुनि हे दाजु चाहिँ छं गथे जक यानु अरे। तसकं चाहिँ ह्वाँय् ह्वाँय् चाहिँ ख्वल। ख्वयाः चाहिँ मूर्छा जुयाः बेहोस हे जूवन मिलारेपायाथाय् न्ह्यःने। मिलारेपा ध्यान च्वनाच्वंम्हय्‌सिनं छु याये छु याये जुल, लः छर्के यानाः चाहिँ बल्ल चाहिँ होशय् हल। तसकं ह्वाँय् ह्वाँय् ख्वयाः, यो दाजु, आइन्दा अथे याये मते, धर्म चाहिँ झीत माः। धर्मया नामय् चाहिँ तसकं अत्यन्त त्यागी जुयाः चाहिँ थथे याये मज्यू। भिक्षा चाहिँ का बिउ, सुनां चाहिँ, सुनां भिक्षा का हुँ दाजु। सुनां मबी, जि भिक्षा कयाः आःतक चाहिँ जीवन गुजरे यानाः चाहिँ च्वना। भिक्षा चाहिँ का हुँ धकाः चाहिँ धयाः थःम्हं चाहिँ ज्वनावःगु चप्पा छुँ, ला, नौनी, अयो चाहिँ ज्वरे यानाः निं नकल। गुलि दये धुंकल चाहिँ नाय्‌कंया चाहिँ झारय् चाहिँ आहार यानाः चाहिँ नसा नयाच्वंगु केहेँम्हं हःगु चाहिँ चप्पा छुँ, थ्वँ, ला, अयो चाहिँ नःबलय् चाहिँ तसकं चाहिँ शरीरय् हृष्टपुष्ट जुइक शक्ति वल। अले पलख लानाः चाहिँ केहेँम्हय्‌सिनं दाजुम्हय्‌सित चाहिँ ख्वख्वं ख्वख्वं फुक्क हे चाहिँ कहानी। स्व दाजु, छ ल्याहां वइ थें, ल्याहां वइ थें, मां यानाः चाहिँ गुलि ल्याहां वइ थें, गुलि चाहिँ आश कयाच्वन। छ गन दु, छु याः चाहिँ झीत चाहिँ स्यू स्यू, छं चाहिँ अयो चाहिँ यासेंनि गामय् चाहिँ झीत सुनां हे न्वमतु, सुनां हे वास्ता मरु। लँय् चाहिँ जूसा चाहिँ झीत चाहिँ खनेवं चाहिँ मिखा चाहिँ फहिला वनी। सुं गुम्हय् चाहिँ ग्वाहालि याः मरु, छम्ह निम्ह जक चाहिँ झी नाप नाप च्वंम्हय्‌सिनं छता जिता माल ला अथे चाहिँ बिया उलि जक। लिपा चाहिँ मां मफुत, गुलि चाहिँ छन्त नां कयाच्वन। कन्हय् वइ थें, थौं वइ थें, मांयात चाहिँ तसकं बिरामी जुल। वासः काः वन, सुनां हे बिया महः, सुनां हे चाहिँ मरु। आखिरकार चाहिँ मांम्हं प्राण त्वःता वन। ह्वाँय् ह्वाँय् ख्वया ख्वया विलाप यानाः आः झीसं अन्तिम संस्कार याये माल। छेँखा छेँखा पतिं धाः वन, सु छम्ह हे चाहिँ वये मराः। छेँ चर्के जुल, घाँय् बुया वल, धू कुतुं वल, छेँ त्याग यानाः चाहिँ भिक्षा कयाः नयाच्वना धकाः चाहिँ थःयो चाहिँ फुक्क हे चाहिँ कहानी दाजुम्हय्‌सिथाय् न्ह्यःने तिंकन। हे भगवान, आः जि चाहिँ दाजु संयोगं चाहिँ दाजु चाहिँ थौं अवस्थाय् नापलाःसां नं दाजुयो चाहिँ दुर्दशा। छु यानु हे दाजु, छ चाहिँ बहः हे लानि, उमेर दु हे मखुनि, भरिभरि ला चाहिँ फ्वनाः न, भरि छ चाहिँ अथे जु धकाः चाहिँ धाःबलय्, हे केहेँ पेत्ता, छं चाहिँ धन्दा काये मते दाजुया चाहिँ बारे। हला, जिं चाहिँ भिंगु धर्म, तसकं चाहिँ त्यागी धर्म चाहिँ अप्वय् याना, बुद्ध भगवानया बुद्धत्व प्राप्त यायेगु अयो चाहिँ ज्ञानय् चाहिँ जिं अभ्यास याना चाहिँ च्वना धकाः चाहिँ धयाः केहेँम्हय्‌सित चाहिँ न्ह्यःने हानं चाहिँ म्ये छपु हालाः केहेँम्हय्‌सित चाहिँ थुइके कृष्ण। हे परम पूज्य गुरु मार्पा गुरु, छपिन्त नमस्कार। थ्व योगी साधकयात एकान्त गुफाय् चाहिँ भावना यायेत आशीर्वाद बियाबिज्याहुँ। हे पेत्ता, हे केहेँ, थन्थाय् लाक चाहिँ छं दाजुयात खनाः छंगु मन तसकं उद्वेग जुल, मन धीरज याये मफयाच्वन। हे केहेँ, छं सीकि संसार धयागु चाहिँ अनित्य। छुं हे चाहिँ फुक्क हे सुख नं अनित्य, दुःख नं अनित्य। उकिं दुःखयात, कष्टयात चाहिँ झीसं चाहिँ मनं ज्वने फत धाःसा चाहिँ तसकं बांलाःगु चाहिँ सुख प्राप्त जुइ। अथे जुयाः चाहिँ हे केहेँ मय्‌जु, केहेँ, जिगु गीत, जिगु म्ये छं न्यनाब्यु। जि मां बौपिन्त चाहिँ उपकार याना बिज्याःगु, वया प्रत्युपकार गुण पुलेत चाहिँ जि धर्मय् लगे जुयाच्वना। हे केहेँ, छं स्व, जि चाहिँ च्वनाच्वनागु चाहिँ थ्व गुफा, थुलि घच्‍चायापुसे च्वं, जंगली चाहिँ जनावरतय् चाहिँ वासस्थान स्वयां हे चाहिँ घच्‍चायापुसे च्वं, अय् स्थानय् चाहिँ जि च्वनाच्वना। मनूत चाहिँ वये हे घःचाः, वये हे ग्याः। हे केहेँ, जिं नयेगु खाना छकः स्वसा, खिचां नयेगु स्वयां, फां नयेगु स्वयां घच्‍चायापुसे च्वंगु खाना, अय् चाहिँ नयाः जिं धर्मया अभ्यास याना चाहिँ च्वना। जिगु म्ह छकः स्वसा, कंकाल कंलाय् कय् लाः, शत्रु हे वःसां नं जि खनाः चाहिँ खुइ, थारा नइ। हे केहेँ मय्‌जु, जिगु चरित्र स्वभावयात छकः स्वसा, सकसिनं नं जितः वें धाइ, छं नं वें थें धकाः चाहिँ धाइ। हे केहेँ, का थय् थासय् थथे जक चाहिँ लं फिनाः थय् चाहिँ चित्त स्वभावं जि जुयाच्वना। तर चाहिँ हे केहेँ, छं मस्यूनि, धात्थें चाहिँ जिगु चित्तय् चाहिँ दुने छं माला स्वल धाःसा भगवान बुद्धयात चाहिँ छं अनुलोमंके फइ। बुद्ध भगवानपिं चाहिँ जिगु चर्या, जिं यानागु अभ्यास खनाः चाहिँ खुसि जुइ। हे केहेँ, थ्व चाहिँ ल्वहंतय् चट्टानय् चाहिँ च्वनाः चाहिँ जि ध्यान च्वने। नये मखंगु शरीर, क्वँय् क्वँय् जूगु चाहिँ शरीर। थ्व लाइत चाहिँ ह्वखनाः हे क्वँय् पिहां वये ला धकाः चाहिँ अथे चाहिँ च्वं, उलि चाहिँ पीडा। अय्सां हे छप्ति हे दुःख मतयाः जि याउँक हे चाहिँ अःपुक चाहिँ ध्यान च्वनाच्वना। हे केहेँ, छं सीकि, अनुत्तर सम्यक सम्बोधि प्राप्त यायेगु चाहिँ थ्व हे चाहिँ खः, थ्व हे ध्यान खः, थ्व हे गुरुया चाहिँ आशीर्वाद खः। अथे जुयानिंतिं थ्व हे चाहिँ थासय् चाहिँ जि आनन्दं चाहिँ जि ध्यान च्वने फु। जितः चाहिँ बांबांलाःगु चाहिँ चित्तया छुं आसक्ति म्वाः। मनूत चाहिँ मेपिं धर्मात्मा धाःसां, धर्म अभ्यास यानाः चाहिँ धाःसां साक्क नयेगु, भिंक नयेगु, यक्व हे चाहिँ लाभ कायेगुलिइ चाहिँ आसक्ति चाहिँ जुयाच्वंगु दु। जितः अय् जरुरत मरु धकाः चाहिँ म्ये हालाः चाहिँ थ्व केहेँयात केहेँथाय् चाहिँ न्ह्यःने बांलाक चाहिँ म्ये हालाः मिलारेपां न्यंकल। प्यतयाः केहेँम्हय्सिया सुराय् सुराय् भाव विह्वल जुल। यः दाजु, अवश्य हे छपिन्सं चाहिँ धयाबिज्याःगु तसकं चाहिँ म्ये, तसकं बांलाः। तर अय्सां नं मेपिं चाहिँ धर्म यानाः चाहिँ च्वंपिं छपिं थें दरिद्र मजू, छपिं थें तुं कंगाल मजू। इमिसं नं चाहिँ धर्म यानाच्वंगु दु। उकिं चाहिँ जिं छपिन्त चाहिँ धयागु छु लय् धाःसा, इमिसं नं चाहिँ व यानाच्वंगु दु। आमथे चाहिँ दरिद्रतालं अथे यानाः चाहिँ जक धर्म याये मते। तसकं स्वये घच्‍चायापुसे च्वं। अथे जुयाः चाहिँ जिगु छगू अनुरोध न्यनाबिज्याहुँ। मेपिं चाहिँ लामा गुरुपिं गुलि सभ्य, बांलाक वसतं पुना जुइ। इमि चाहिँ भिक्षा हे कयाः नये म्वाः। शिष्यपिन्सं चाहिँ भिक्षा बी हइ। गय् ख्वाः तेज दु, यचुसे च्वं, पिचुसे च्वं, गुलि चाहिँ इमित दक्षिणा प्राप्त जुइ। उलि जक हे धयागु खः। उकिं चाहिँ नि, हे दाजु चाहिँ जि आः चाहिँ थौं चाहिँ ल्याहां वनाः चाहिँ छ्वये हला, बरु चाहिँ छं अथे याये मते, जिगु चाहिँ अनुरोध चाहिँ स्वीकार यानाः भिक्षा कयाःसां चाहिँ न, जि हानं चाहिँ लिपा वये धकाः चाहिँ धयाः बिदा कयाः वन। अले बिदा बियाः छ्वत, केहेँ नं बी हःगु चाहिँ उ थ्वँ, नौनि घ्यः आदि चाहिँ नःबलय् उइत चाहिँ हानं चाहिँ शक्ति वल। तसकं चाहिँ बांलाक चाहिँ शरीर पुष्ट जुल। अले केहेँम्हय्सिया नुगः मछिं, दाजु चाहिँ बल्ल चाहिँ थःगु जीवन चाहिँ तक्क चाहिँ नापलात, तसकं हर्ष हे दु, तर व जीवन खनाः चाहिँ नुगः हे मछिं। व हे चाहिँ अन गुफाय् सुनां हे मसीक अथें याकःचा सिनाच्वनी ला धइथें च्वं, व खनाः नं ग्याः। अनं चाहिँ हानं चाहिँ ग्वन्हुचां चाहिँ 4 न्यान्हु लिपासे तुं चाहिँ हानं व चाहिँ जेसे, व चाहिँ प्यता निम्हं मिलय् जुयाः व जेसेयात नं अनुरोध यानाः, नु, झी निम्हं छकः स्व ला, जि दाजुयात चाहिँ नापलाना, गय् जक चाहिँ गंसि, गय् जक चाहिँ धइथें खँ हे मन्यं, भिक्षा कयाः न धयां चाहिँ काये हे मखुं, जिगु प्रणिधान तोडे याये मज्यू हं धकाः न्हाय्कं हे न्हाय्कं नयाच्वं। आः उखुन्हु चाहिँ जिं खाना भतिचा चाहिँ बिया वया, आः थौं नं भतिचा चाहिँ बिउने नु धकाः चाहिँ जेसे व प्यता निम्हं नापं चाहिँ नापलाः वल। अले थःपिं नापं चाहिँ लापाँय्, घ्यः, चप्पा थ्व चाहिँ ज्वनावल। अले उ टाइमय् चाहिँ मिलारेपाया चाहिँ ध्यान यायेगु चाहिँ क्वचानाः पलख चाहिँ गुफां चाहिँ पिहां वयाः छुं यायेत चाहिँ पिहां वःगु। म्हय् लं पुनेत हे मगाः, पुनेत हे मगाः, करिब करिब नांगां थें तुं। प्यता व जेसे थः दाजुयात खनाः चाहिँ तसकं मछाल। ओहो, गय् जक धिक्कार धिक्कार दाजु चाहिँ, हरे, लं पुनातःगु ताल स्व का, नांगां हे का धकाः चाहिँ धयाः भतिचा चाहिँ इमित चाहिँ मछाः थें चाहिँ वल। अले इपिं खँसिने हानं चाहिँ दुहां वना। अले इमिसं चाहिँ थःपिन्सं हयागु ला, घ्यः, चपाचुं, थ्वँ आदि चाहिँ अले कटोराय् तयाः थ्वँ नं चाहिँ त्वंकल। अले चपाचुं नं चाहिँ नंकल। बिन्ति या दाजु स, जिं छन्त चाहिँ बिन्ति याये। भरिभरि चाहिँ भिक्षा कयाः चाहिँ नया चाहिँ जूसां जू। भिक्षा कयाः जूसां नं छं चाहिँ वसः छगू निजु फ्वना का। यदि चाहिँ छं का मंसा चाहिँ जिं हे चाहिँ छन्त चाहिँ भतिचा लंलिं बी हे, आमथे ला चाहिँ जुइ मते। अरे, जि दाजु चाहिँ छुं हे मसीक, सुनां हे मसीक चाहिँ सिनाच्वनी धइथें चाहिँ अथे थें जितः चाहिँ ताः। दाजु नि, व छता चाहिँ याये मते, थ्व दाजु चाहिँ जि नापलाःगु चाहिँ तःधंगु अवसर धकाः चाहिँ वं चाहिँ धाल। अले चाहिँ धाःबलय्, हे केहेँ, छं चाहिँ मस्यूनि, थ्व संसारय् चाहिँ च्वंपिं आपालं आपालं चाहिँ मनूत हला, गुलि चाहिँ लाखौं लाख मनूत चाहिँ इपिं भिंगु चाहिँ विद्या, अथे चाहिँ भिंगुलिं यानाः पाप कर्म चाहिँ यानाः दुर्गति वनेगु चाहिँ लँपु चाहिँ मुंकाच्वन। तर चाहिँ हे केहेँ छं मसिल, जिं दुःख ला दुःख सियाच्वना, अत्यन्त हे दुःख हे खः, नयेगु त्वनेगु छुं हे चाहिँ फुक्क हे त्याके जुयाच्वना। तर चाहिँ जितः चाहिँ थ्व भिंगु सुगति वनेगु लँपु, तथागतया चाहिँ मार्ग छं चाहिँ सीके मफुत धकाः चाहिँ धयाः हानं केहेँम्हं व जेठायाथाय् न्ह्यःने कवितात्मक छन्द मिलय् यानाः चाहिँ हानं कविता। थ्व मिलारेपाया चाहिँ थःगु जीवनय् यक्व यक्व हे चाहिँ थथे चाहिँ सारभूत खँयात, अर्थ दुगु खँयात म्ये हालाः चाहिँ थुइकावंगु यक्व हे दु। अथे जुयाः मिलारेपाया चाहिँ जीवनय् मिलारेपाया म्ये मुनातःगु चाहिँ अय् चाहिँ सफू नं न्यायेगु दु थें का। आः थन चाहिँ थः जेसे व प्यता निम्हय्सितं नं स्वयाः, हे गुरु, छपिन्त चाहिँ नमस्कार। थ्व चाहिँ योगीयात एकान्त गुफाय् चित्त विचलित मजुइक चाहिँ ध्यान याये फुगु क्षमता चाहिँ बियाबिज्याहुँ। हे गुरु, जि चाहिँ ध्यान यानाच्वनागु खँ, जिगु सुख दुःखया खँ सुनानं चाहिँ मसीमा। जिगु दुःखया खँ नं चाहिँ सु शत्रुपिन्सं नं चाहिँ सीके मफयेमा। थथे एकान्तया चाहिँ थासय् छुं हे मसीक चाहिँ जि सिनावन दत धाःसा जि चाहिँ थ्व योगीया चाहिँ इच्छा पूरे जुइ। हे गुरु, जि चाहिँ ध्यान च्वच्वं च्वच्वं बुरा जुयावंगु चाहिँ जि पासापिन्सं हे मसीमा। अत्यन्त हे तसकं चाहिँ रोग जुयाः असाध्य रोग जू। थ्व जि केहेँनं हे मसीमा। एकान्त थासय् जि सी दत धाःसा जिं थःत अहोभाग्य थाना यानाच्वना। जि चाहिँ थन सिनाच्वंगु सुं मनूपिन्सं हे मसीमा, जनावरपिन्सं हे मसीमा। थ्व गुफाय् चाहिँ जिगु लास, सिनाच्वंगु लास गिद्धटकतय्सं हे चाहिँ मखनेमा। एकान्तया थासय् जि थथे सी दत धाःसा थ्व साधकया चाहिँ योगीया इच्छा पूरे जुल। जिगु चाहिँ सडय् जुयाच्वंगु ध्वगिना वने धुंकूगु लासयात चाहिँ भुजिंतय्सं दायेमा। जिगु चाहिँ थ्व चाहिँ ध्वगिना वंगु लासयात कीतय्सं चाहिँ नयेमा। थथे एकान्तय् सिनावन धाःसा थ्व योगीया इच्छा पूरे जुइ। जिगु चाहिँ गुफा द्वारय् चाहिँ सुं मनूतय्गु चाहिँ पलाःचिं मदयेमा। जिगु चाहिँ थ्व गुफाय् चाहिँ जिगु हि छप्ति हे मकीमा। थथे सिनावन धाःसा थ्व योगीया इच्छा पूरा जुइ। जिगु चाहिँ ध्वगिनाच्वंगु लासया छचालं चाहिँ छम्ह मनूया भीत मदयेमा। जि चाहिँ सित धकाः चाहिँ ख्वबि हाय्कीम्ह, विलाप याइम्ह सु छम्ह हे मदयेमा। एकान्तया थासय् थथे सिनावन धाःसा थ्व योगीया इच्छा पूरे जुइ। थ्व मनू गन वन धकाः चाहिँ सुनानं मन्यनेमा। थ्व मनू गन दु धकाः नं सुनानं क्यने मफयेमा। थ्व चाहिँ याकःचा एक सिनावन दत धाःसा थ्व योगीया इच्छा पूरे जुइ धकाः चाहिँ मृत्यु विषय कयाः जेसे व चाहिँ प्यताया न्ह्यःने तसकं हे बांलाक चाहिँ कविता दय्काः चाहिँ मिलारेपां चाहिँ कविता न्यंकल। जेसें धाल, थ्वपागा, छं न्हापा चाहिँ ब्वनाः चाहिँ जिथाय् न्ह्यःने हाःगु म्ये, आःयागु म्ये हाःगु अत्यन्त हे चाहिँ ठ्याक्कै चाहिँ ज्वःलाः, जिं प्रशंसा याना। छ चाहिँ धर्मात्मा व्यक्ति खः। हानं केहेँम्हं धयायंकल, आम चाहिँ छं धाःगु चाहिँ तसकं सारभूत खँ खः दाजु, तसकं खः। अय्सां चाहिँ म्हय् छजु चाहिँ थथे लासयात चाहिँ त्वपुइत हे मफय्क चाहिँ लं चाहिँ मरुगु। साक थथे चाहिँ भिंक साक्क चाहिँ नये फु अय् चाहिँ मनःगु, तसकं व छगू ला चाहिँ तसकं चाहिँ मजिल। व छगू ला चाहिँ यानाबिज्याहुँ हला। थः चाहिँ धर्मात्मा चाहिँ जीवन हने यायेत चाहिँ भिक्षा चाहिँ फ्वने मज्यू धयागु चाहिँ नियमय् ला चाहिँ दइ हे मखु। अथे जुयानिंतिं जि चाहिँ छपिं चाहिँ थन अथें सिनाच्वनी धकाः चाहिँ ग्याः यः दाजु। जिं चाहिँ छकः चाहिँ लंलिं चाहिँ ज्वना वये ला, व ज्वनावःगु लं जूसां नं चाहिँ छपिन्सं चाहिँ फिनाबिज्याहुँ। उलि जक धाल। उलि धयाः थःपिन्सं ज्वनावःगु खाना चाहिँ च्यान्हु 10न्हु बासित गाक्क दाजुम्हेसित चाहिँ बियाः निम्हं बिदा कयाः वन। अले चाहिँ वंवं वंवं चाहिँ व खाना नं फुनावनी थें जुल, फुनावनी थें जुल। अले अनं लिपा का, आः जिगु जीवनय् करिब करिब अन्तिम चाहिँ, आः थ्व चाहिँ तसकं चाहिँ दुःख सियाः चाहिँ जि जीवन हना। आः हानं चाहिँ खाना मन्त, हानं न्हाय्कं झारे नये माल। आः फ्वनाः नये मखु धायेर नं, केहेँनं चाहिँ अनुरोध यात नं फ्वनाः नये मखु धायेर नं, आः तसकं चाहिँ थःगु चाहिँ जीवनय् बाधा वः थें चाहिँ च्वनावल। आः बाधा वल धकाः चाहिँ धाल धाःसा गुरुं चाहिँ खामय् चाहिँ तयागु चिठी, सिल छाप तयागु पति व फिनाः स्व धकाः चाहिँ धाःगु दये दु। अथे जुयाः निंतिं आः ला चाहिँ स्वयेगु जिल धकाः थःम्हं चाहिँ सचय् यानातःगु, गुरुं चाहिँ लास्टय् बिदा बियाहःबलय् चाहिँ बियाहःगु खाम भ्वंया सिल छाप तोडय् यानाः व फिनाः स्वल। फिनाः चाहिँ स्वःबलय्, हे पुत्र, छंगु जीवन तसकं कष्टकर जुइ। तसकं चाहिँ दरिद्रं चाहिँ छं जीवन हनेमाली, छन्त आपत विपत बाधा अडचन वइ। थज्याःबलय् थथे थथे या धकाः चाहिँ मार्गदेशना बियाः च्वयातःगु पति गु खः। अले चाहिँ भोजन मनसे शरीरत कष्ट जक चाहिँ बियाः अथे यानाः चाहिँ छं बांलाःगु भिंगु चाहिँ ज्ञान काये फइ मखु। अथे जुयाः निंतिं बांलाक साक्क नं चाहिँ थःत मिलय् जुइक भोजन नं यायेमाः धकाः चाहिँ नं उके चाहिँ खँ च्वयातःगु जुयाच्वन। अले बल्ल चाहिँ व सीकाः व अनुसार चाहिँ वं ध्यान योग यानाः चाहिँ अथे यानाः चाहिँ मेहनत यात। अले अथे चाहिँ मेहनत याना याना चाहिँ ध्यान च्वना चाहिँ वंबलय् अले लिपा चाहिँ थः केहेँ, थः ज्येष्ठपिन्सं चाहिँ बीहःगु खाना चाहिँ नःबलय् उइत चाहिँ हानं स्फूर्त वल, शरीर चाहिँ बल्लाना वल। उयां न्ह्यवः हे चाहिँ उयो शरीरय् योग ध्यानं चाहिँ उयो शरीरय् च्वंगु नाडी नाडी झीत बोधि चाहिँ ज्ञान थुइकेगु धातुत चाहिँ मुनाच्वने धुंकूगु खनी। अले खालि चाहिँ वं चाहिँ न्हाय्कं झार जक चाहिँ नःगु कारणं यानाः चाहिँ व चाहिँ पाके जुइ मफु, सुसुप्त चाहिँ सूक्ष्म अवस्थाय् चाहिँ च्वनाच्वं। तर चाहिँ केहेँम्हय्सिनं ब्यूगु चाहिँ थुं आदि चाहिँ तंबलय् चाहिँ उयो नाडी चाहिँ जूपट्टि ज्ञान, नाडी चाहिँ च्वंपट्टि चाहिँ व मुनाच्वंगु चाहिँ धातु उत्तेजित जुल। अले ज्येष्ठं चाहिँ बियागु चाहिँ अयो पुके खाना नःबलय् नारी शक्ति चाहिँ तसकं बांलाक चाहिँ जागृत जुयावल। अले गुरुयो चाहिँ भ्वंतय् चाहिँ च्वयातःगु निर्देशन पालन याःबलय् चाहिँ थःयो शरीरय् ध्यान योग चण्डाली मार्फत चाहिँ काय वायु व उइत फुक्कइत चाहिँ बसय् तये फत। अथे चाहिँ मेहनत यानाः चाहिँ हानं छत्व मेहनत चाहिँ याःबलय् थःयो चाहिँ शरीरय् अंग प्रत्यंगय् चाहिँ दयो नाडीयो चाहिँ पुचःचा दु। अयो फुक्कय् चाहिँ छर्लंग चायावन हं योगं। त्यफी च्वं नाडीयो पुचः नं चायावन। नाडी चाहिँ त्यफी च्वं योग ध्यानं चाहिँ त्यफी च्वं चाहिँ चायावन ला झीत चाहिँ प्रभास्वर थें चाहिँ शून्यता ज्ञान अनुभूति जुयो। अले न्हापा चाहिँ गुरुं शून्यता ज्ञानयो उपदेश जक बिया बिज्याः। आः व ज्ञान थयो धकाः धयो चाहिँ चायावल। व चाहिँ गथः चाहिँ खुले जुसेंनि तसकं चाहिँ असाधारण चाहिँ खुसी अनुभूति जुल। ओहो, आहार धयो नं चाहिँ ठ्याक्कै चाहिँ मिले जुइक याये माःगु खनी। उखुन्हु जिं न्हाय्कं झायो जक चाहिँ आहार नया, शरीर पुष्ट मजुल। अन शरीरय् ला झीके चाहिँ व चायेत चाहिँ व चाहिँ नाडी नाडी चाहिँ मुनाच्वने धुंगु खः। आः थौं चाहिँ थ्व ज्येष्ठ केहेँनं बियागु आहार नइबलय् व चाहिँ चायावन धकाः चाहिँ वं थुइका चाहिँ काल। अले अनं लिपा चाहिँ गुरुं चाहिँ धयाबियागु चाहिँ फुक्क ज्ञानत नं चाहिँ थुयावल। अले आलय विज्ञान धकाः धयो चाहिँ झीसं चाहिँ चित्त प्रवाहलय् जन्म जन्मान्तरय् यानातःगु चाहिँ चित्तं यानाच्वंगु चाहिँ मुनाच्वनीगु चाहिँ आलय विज्ञान धकाः धयो चाहिँ दु। व आलय विज्ञानयो नं चाहिँ दुनेयो खँ चायावल। गु आलय विज्ञान धकाः चाहिँ धयातःगु खः। व चाहिँ आलय विज्ञानयात खिति रूपय् विकल्प व प्रपञ्च जक चाहिँ मुनाच्वन ला, व हे चाहिँ आलय विज्ञान चाहिँ संसार जुयाः चाहिँ संसार न्ह्यानाच्वंगु व संसारय् वनाच्वंगु खनेदयो चाहिँ जुल। अले चाहिँ व हे चाहिँ आलय विज्ञान अयो चाहिँ संसारयो विकल्पं रहित जुयाः प्रपञ्चं मुक्त जुयाः शून्यता ज्ञान धयो चाहिँ वःलिसे उके चाहिँ निर्वाण खनेदयावयो। अयो पट्टि ज्ञान मिलारेपां चाहिँ थुइका काल। ओहो, थ्व हे आलय विज्ञान रूपी चाहिँ चित्तय् संस्कार मुनाच्वंगु चित्त हला, उके चाहिँ विकल्प व प्रपञ्च चाहिँ रहित जुल ला चाहिँ व हे तुं निर्वाण खनेदयावयो खनी धकाः चाहिँ वं थुइका। अले चाहिँ वइका, ओहो, थौं चाहिँ जितः केहेँ ज्येष्ठं चाहिँ बियावःगु भोजन उकिं प्राप्त चाहिँ जूगु कारणं यानाः चाहिँ थयो ज्ञान अनुभूति चाहिँ प्राप्त जुल धकाः चाहिँ थोपागा मिलारेपां चाहिँ थः केहेँ ज्येष्ठप्रति कृतज्ञ जुयाः धन्य धन्य, छिमिगु भोजनयो पाखें चाहिँ जितः थयो चाहिँ ज्ञान उत्पत्ति जुल धकाः चाहिँ धाल। गथे कि भगवान बुद्धयो चाहिँ, भगवान बुद्धं नं सुजातापाखें चाहिँ प्राप्त जूगु क्षीर भोजन चाहिँ प्राप्त यानाः चाहिँ कयाः वसपोलत बोधि ज्ञान प्राप्त जू। अथे जुयाः निंतिं सुजातां नं ब्यूगु क्षीर भोजन तसकं हे महत्व धाये थें तुं थथे चाहिँ मिलारेपां थः जेसे व पेट्टा निम्हय्‌सितं नं चाहिँ छिमिसं ब्यूगु आहार नयाः चाहिँ जितः स्फूर्ति वःबलय् जिगु चाहिँ शरीरय् मुनाच्वंगु नाडी नाडीया चाहिँ अन चाहिँ गथःत छर्लंग चाला वनाः शून्यता चाहिँ जिं आभास याये फत, संसारयात चाहिँ आभास याये फत, निर्वाणयात आभास याये फत, धन्य धन्य धकाः चाहिँ थःथम्हं चाहिँ इमित चाहिँ कृतज्ञता देछाः का। आः थुलि तक थौंया खला, थः केहेँ व थः चाहिँ जेसेयात इमित चाहिँ कृतज्ञता गीत देछाः। अन तक चाहिँ खँ चाहिँ थन चाहिँ जुल। आः मेगु बाकिगु खँ झी सदां थें कन्हय् चाहिँ न्हिनय् 1:30 बजे चाहिँ कने। बाखं चाहिँ न्यना बिज्याःपिं, स्वयाच्वंपिं सकसियां चाहिँ जय जुइमा, कल्याण जुइमा, दुःख मदयेमा, रोग मदयेमा, अनेक विघ्न बाधा चाहिँ मदयेमा। मिलारेपा चाहिँ गुरुं चाहिँ थःगु जीवनकालय् वसपोलं थें ला याये ला फइ हे मखु। अय्‌सां नं वसपोलया चाहिँ झीत कृपा अयो चाहिँ प्राप्त जुयाः झी नं चाहिँ थयो चाहिँ वज्रयानयो चाहिँ धर्म अभ्यासय् न्ह्याःवने फयेमा।